समस्त नमस्कार। मॉर्निंग मसला कार्यक्रम को आपन स्वागत। आज किसी चरित्र ऊपर आम आलोचना करिया। नयगढ़ कलेक्टर कुमार टुडू, नयगढ़ पुलिस ऑफिसर सियाल बाबू, सौम्य बाबू, अनुभव बाबू, गयाधर परिड़ा, प्रतिष्ठा राजेश्वरी, सिद्धार्थ सिंह, सुरमा बाड़ी, पूर्ण नायक, काशी मल्लिक इन विषय आलोचना करिबा। आ से गुरुत्वपूर्ण प्रसंग नयगढ़ कान्हा प्रसंग एवं आदिवासी प्रसंग ता सहित आम आउ किसी चरित्र जमी रही दुबाई जेना, महाराणा बाबू से चरित्र पर आलोचना करिबा। रविंद्र पंडा साहब ये भिन्न भिन्न चरित्र भिन्न भिन्न रोल किसी बंधु लाइव रे जोड़ी हूँ तापर आलोचना को आगू नवा। नमस्ते प्रभु दामोदर भकत पराण सोदर ब्रह्मादि सुर मुनि जेते जहाँका आश्रय रही नित्य पूजन्ति जेउ पद्म पाद लभन्ति चिरा प्रमाद से पादे करी नमस्कार कहूछि पुराण टिसार जा नाम कार्तिक पुराण शुणिले मिले बहु पुण्य शुणिब देई मन ध्यान संक्षेपे करुछि वर्णन सुत कहन्ति बुध गणे रहिछि जा पद्म पुराणे उत्तर खंडे जेउ बाणी व्यासंक मुख अछि शुणी जे विष्णु स्वयं व्यास रूपी जे व्यास श्री कृष्ण स्वरूपी से व्यास मुखरु निर्गत कार्तिक कृत्य महाव्रत सकल धर्मे सार सेहि तहिरे तो स्वभाव ग्राही विष्णु करन्ति जारे प्रीति जहि प्रसन्न वेदपति शिव सहित दिगपाले संतोष जेउ व्रत फले सकल पाप जहि हरि मुक्ति लभन्ति नर नारी जे व्रते हुए रोग नाश सकल पाप हुए ध्वंस मिले उत्तम पुत्र नाते बढ़ई भाई बहन मैंने लाइव रे जोड़ी हूँ तापर हम आलोचना को आरंभ करिया। फल पाए अंते वैकुंठपुर जाए प्रथमे व्रत कान्हा प्रसंग आरंभ करिया तापर आदिवासी प्रसंग को जिबा। जोग समाधि क्रिया तापर नयगढ़ सब नेता अछंती से नेता विषय आलोचना करिया। तापर आदित्य दास घटना रे जो सब आगधाड़ी भाई भूमि अछंती से प्रसंग मध्य आलोचना करिया। आपण से गीत टी सुनि नंतु। विराट बेहरा भाई नमस्कार, प्रेम कुमार भाई नमस्कार, सुप्रभात, रंजित भाई नमस्कार। रंजित भाई टी रिक्वेस्ट पठांदु। हे सर्वधर्म करे श्रेष्ठ कहूछि सुन तपनिष्ठ प्रेम कुमार भाई के जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें धन्यवाद प्रेम भाई। बंधन से अंते वैकुंठपुरे बसे विष्णु कवल्य भोग करे ताहाको विष्णु पद मिले हेमंत व्रत जे कार्तिक अजय भाई धन्यवाद। सुत कहन्ति तो सामने शुणिबा हेउ सुधे जाने पूर्वे जे द्वारावती पुरे श्री कृष्ण सत्य भाम मिले आरोहि बिन तार बस्छ स्वाधीन खमारी भाई धन्यवाद। हेमंत चतुर्दश पुरे भ्रमन्ति पति संगतरे पति चरण धरि करे भक्ति भावे देशिरे कहन्ति ललित वचन हे प्रभु कमल लोचन विश्व संसारे करो लीला करू करुणानंद गोला
प्राणी जेतन सत्य जन्म धर्म जम नियम कृत कर्म सकल जयंती मैडम नमस्कार गुड मॉर्निंग पूर्वे जे सत्य आ 2 मिनिट भीतर आम विषय वस्तु उपरକୁ ଆସିବା मायापुरे जन्म वंशरे नाम ताहार देव शर्मा सकल गुणे कृत कर्म तार दुहित गुणवती जन्म हूँ मात्र हीना सती अति जतने ताकू पाली देव शर्मा जे मने भाली। आपण प्रथम शुणी नियंतु कान्हांकर माँ कौन कहते विजु स्वास्थ्य बीमा को नहीं कान्हांकर माँ कौन कहते आम प्रथम कथा गोटे शुणी नवा आसतु बर्तमान विषय वस्तु को जीवा विषय एवं तार स्वास्थ्य क्षेत्र में किभली उन्नति हो ताहा आमे चाहूचु एवं तांको माँ मध्य हम सहित अच्छा से संपूर्ण रूपे कहे हमको गोटे कहवाक चाहूँगी कान्हा जो गुड़ी भाग तार गोड़ टी नष्ट हो जाइए गोड़ कटा हो जाइए आम चाहूनु आउ कि से क्षतिग्रस्त हो एवं तार स्वास्थ्य क्षेत्र में किभली उन्नति हो ताहा आमे चाहूचु एवं तांको माँ मध्य हम सहित अच्छा से संपूर्ण रूपे कहे केमती कौन होता से विषय माँ को पचारा कहे केमती कौन होता कौन नहीं कान्हा विषय हाँ सर हम गोटे ठिया होलु गाड़ी टे आसला गाड़ी साइकल पड़गला गोटे कार आसला गोटे हाइवा आसला हाइवा आसला हाइवा पुआ को हरण दे हठात सागे सागे पड़ जाती। वासुदेव भाई नमस्कार ये नयागढ़ से छोट पु कान्हांकर माँ भल टे दीदी मैंने कही ना आगु कौन हो कौन ना बोले जो ये कौन केमती कौन कौन क्षतिग्रस्त गोटे कटि जाइए हाथटा टे चेष्टा कर लगी पारे लगी न पारे केते कौन खर्च हम बोली कहउछंती मेडिकल सर एटा टिके डिपेंड सार म सकरे हेनी कथा नि केते कौन खर्च हो केते दिन रहइबो पूरा किछि कंफर्म हेनी आपनकर किछि स्वास्थ्य कार्ड थिला कि कह अच्छी बोली नाही करसन स्वास्थ्य कार्ड बिजु बिजु एता कार्ड हे करा हे आपण देखलेनी किछि काम दोछि न दोछि ना ना एरा किछि काम दोनी किछि काम दोनी ना जानिथिले खाली देखंतु से कहउछन स्वास्थ्य कार्ड काम दोनी नेपाल की अन्य किछि कर्तृपक्ष देखैतिले कि प्रशासन सहित देखा करथिले कि ई कान्हा एठी कि सर केही आउ आसनांती खाली आस्तेले बेली मन पड़ने सर अच्छा जिल्लापाल आसी नहंती आपन परिवार हो कि कोन कान्हा बहुत बारे गां टिकी आस्तिले संबंधी गां टिकी जाइतिले कि एठी के आसी नहंती कोन कहिले सुनने कोन कहछ अच्छा तो आपण माने जानी पारुथिबे जे भली भाबरे मां हमर कहिले कि तांगर स्वास्थ्य कार्ड अछि विभिन्न प्रकार डॉक्यूमेंट मध्ये अछि जो भली भाकर मु एठी सीधा सड़क भाबे राज्य सरकार को टार्गेट करूची हे राज्य सरकार तुमे तो 18 वर्ष सॉरी 21 वर्ष पर्यंत शासन कल किंतु आज जेतेबेले स्वास्थ्य कार्ड विभिन्न प्रकार स्वास्थ्य कार्ड एवं विभिन्न प्रकार माध्यम आपण माने जेमिति भी जहा जहा भी आपण माने कहउचंती तार केते दूर सेटा कार्यक्रम होची सेटा हमहु फोन स्वास्थ्य कार्ड करदेले किंतु स्वास्थ्य कार्ड मेडिकल ले काम दउनी अन्य अनेक टॉपिक अछि मु से टॉपिक में आलोचना करिबिनी मोर मुख्य भूमिका रहुछि केवल कान्हा पई बुझिले मोर मुख्य भूमिका रहुछि केवल कान्हा पई कान्हा जो 8 वर्षर छुआ एवं अन्य अन्य जगह कथा कहउछि केवल स्वास्थ्य कार्ड को टार्गेट करुछि जदि स्वास्थ्य कार्ड काम न दब निहाती भाव राजरास्तार लड़े हे यहाँ मुझे आपण को सोशल मीडिया माध्यम जनाऊँ लिखित माध्यम आपको जनइबी जपरी भाई नयागढ़ जिलापाल देखा कर कार्यकर्ता नयागढ़ विभिन्न प्रकार प्रशासन को देखा कर बड़ बड़ प्रतिश्रुति देते बड़ बड़ कथा कहते किंतु काम कला बेलू को सुन गोटे पिलार गोड़ कटागला तार हाथ कटा किंतु एति मु कहूँ निहाती भाव में जदि किसी भी हुए से दायी केवल नयागढ़ प्रशासन रहा जो विजु स्वास्थ्य कार्ड मिछ बाहाना जो फंडामी कर निहाती भाव में तुम रह जय जगन्नाथ जो भी मो लाइव देख निहाती भाव में शेयर करते कान्हा जदि किसी सहयोग करने को चाहते निहाती भाव में करूँ कारण तार चिकित्सा बर्तमान 5 लाख खंडे खर्च है आगामी दिन में बहुत
परिमाण अर्थ खर्च हम गरीब निष्पीड़ित परिवार तांकर माने फटिक्षा दिन मजुरिया परिवार विभिन्न प्रकार माने जो मद मांस देकी जो रखुछंती सरकार बीजेडी सरकार दल को भी टार्गेट करुच्ची भी लिखि रख मद मांस देकी जो करुच्ची जो सरकार ताको जणई दबा दरकार जे एथर आउ तते आम पूरा विताड़ित करूँ कन्फर्म जदि किसी भी असुविधा हुए तो आपण मैंने निहाती भाव में जाणी रखा दरकार कि भाई भाव असुविधा रोचे आम आमिरी हस्पिटाल बर्तमान अच्छु आम सहित कान्हार माँ अच्छा से मत कथा कहते नयगढ़ विभिन्न ओडिशा विभिन्न जगह दुख बंधु भाई नमस्कार। दुख बंधु भाई बहुत बहुत धन्यवाद। आ दुख बंधु भाई जो गोटे प्रसंग देइछन्ती से प्रसंग रे हम सार विषय मध्ये आलोचना करिबा। देखो ये स्वास्थ्य कार्ड कम दौनी किंतु ये नवीन पट्टनायक प्रत्येक दिन कह गले विभिन्न जिला गस्त करी स्वास्थ्य कार्ड रो बंटन करुछंती। आ एटा गोटे ऐतिहासिक योजना कहउची ऐतिहासिक माइलस्टोन कहउची। एटा नमस्कार कहली कि आपन को नयागढ़ रु नयागढ़ कलेक्टर या मो वीडियो केही आपन को मीट करी छंती कहली नयागढ़ कलेक्टर बापा के सहित कथा होछन जने भौनी मीट करी छंती केही मीट करना दी देखंतु आपन को केही कॉल करथिले मतलब कलेक्टर उसके केही कॉल करथि मतलब चेयरमैन कहथिले कॉल करथिले चेयरमैन कॉल करथिले क्या को माने कलेक्टर आसी बिली कलेक्टर आसी बोली चेयरमैन कॉल करथिले। हां तापर आ केही कॉल करी नाहंदी केही आसी नाहंदी ला अच्छा हो ठीक है। एथिरे हम कलेक्टर मैडम हाँ हाँ मैं जानती कलेक्टर मैडम कहले जे हमें तांको सहित पर्सनली कांटेक्ट रे अछु ओइथि तांको सरकारी सहायता सब जोगाई दिया जाउची। एबे तो निजे आपण माने सुनिले कान्हार बापा कहले जे केही तांको कॉल करी नाहंदी कि केही भी मीट करना किंतु चेयरमैन सर हमर फोन करिथिले जे कलेक्टर आसीबे बोली तो कलेक्टर आसीबे को दिन आज की तो 6 दिन 7 दिन हे गला कलेक्टर आसीबे को दिन देखंतु ये होचंती से कलेक्टर कोन कहिसंती से जने भौणी कहउचंती परे ना मासे परे नयागढ़ कलेक्टर पुमाटू जने चर्चित कलेक्टर जे परी घटना को नै से बहुत चर्चा रे थिले वर्तमान कान्हा घटना को नै चर्चा रे आदेश घटना को नै मध्ये पूरा चर्चा रे से पुमाटू अतीत रे परी घटना को नै बहुत चर्चा रे आस्थिले। मैडम आपन को रिक्वेस्ट करूछु आपण जहां कहि चंदी सेडा हमरे करी के देखांदु कहि देई कि आपण आपन को रूम रे ऑफिस रे बसि पड़ले केमिति हबो एसी ऑन करी हां रख देउची एटा एते मात्रा शेयर करंदु जेमति कि कलेक्टर मैडम के पाखरे पहुंचीबो जे कलेक्टर मैडम केते हमर सत कहउजनी पुनी इंग्लिश टू इंग्लिश झाडू छंती ओडिया आसुनी बोते ओडिया आसुनी आईएसओएस पाई छंती तो सेमे इंग्लिश रे झाडू छंती जाहा हो ठीक अछि एटी गई मु लाइव एंड करूची आपण माने को रिक्वेस्ट करची लाइव के बहुत मात्रा रे शेयर करंतु। हां आपण माने देखुथिले जे एठी कान्हांकर मां कोन कहउथिले वेलकम टू शर्मास की संडे जेठी स्वास्थ्य बीमा काम करूनी ताले जो स्वास्थ्य मंत्री टिके नवदास टिके उत्तर रखंतु स्वास्थ्य बीमा रे आपण जो कहउछंती 5 लाख 10 लाख रो सहायता राशि गरीब परिवार दउछंती नवीन पट्टनायक जो कहउछंती मो पे प्रतिटी जीवन मूल्यवान से रिक्शा वाला रो जीवन हो कि से आउ कहार जीवन हो जे आपणकर से भुवनेश्वर रे आपण कार्ड काम करनी कोन पे तापर से पोमाटुडू प्रसंग को जे पोमाटुडू तांको ऑफिस फाटक रे लिखा जायछि जे झियो को बंचांतु झियो को पढ़ांतु किंतु से महोदया परी प्रसंग रे आज जाए तांकर पार्टी भी फिटेलेनी परीर बापा माँ गाँ छाड़ी बाहर भयभीत अवस्था से रोचंती आज जाए से महोदयांकर गोटे पार्टीटे फिटुनी जे परी विषय किसी कहवाई परीर बापा माँ को केमती गाँ को फेरे आने से पर से नीरव से झील को बंचातु झील को पढ़ातु कहता कलेक्टर से दिलीप भाई 2 वर्षर छोट झील आद्याशा तापे नीरव आद्यासर स्वास्थ्य अवस्था पूरा भल ना तांकर आद्यासर माँ दिलीप भाई पत्नी तांको छाड़ी पलैछंती
ସେଥିପାଇଁ ସେ ନୟାଗଡ଼ ଥାନାରେ ଗୋଟେ ଅଭିଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ଏଠି ନୟାଗଡ଼ ଥାନା ଶିଆଳ ବାବୁଙ୍କର ଉତ୍ତର ଆସିଲା ଯେ ମୋତେ ତମେ କ'ଣ ପଚାରିକି ବାହା ହେଇଥିଲ କି, ମୋତେ ତମେ କ'ଣ ପଚାରିକି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଥିଲ କି। ଇଏ ହେଉଛି ନୟାଗଡ଼ ପ୍ରଶାସନର ବାସ୍ତବ ରୂପ। ଦେଖନ୍ତୁ କୋଉଭଳି ଭାବରେ ଏଠି ପ୍ରଶାସନ ଚାଲିଛି, ନୟାଗଡ଼ ପ୍ରଶାସନ। ଆଉ ଟିକେ ନେତାମାନଙ୍କ ଉପରକୁ ଆସିବା ଯେ ହଁ କଲେକ୍ଟରଙ୍କ ସହିତ ମୁଁ ନିଜେ କଥା ହେଇଛି। ସେ ଅଡ଼ିଓ ବି ବହୁ ଜଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, କ'ଣ କ'ଣ ମୁଁ କଥା ହେଇଥିଲି, ସେ କ'ଣ କହିଥିଲେ, କେମିତି କହିଥିଲେ ଯେ वी आर फॉलोइंग इट अप, विल लुक इनटू द मैटर। जिला प्रशासन सबू करिपारिबो जे जदि जिला प्रशासन सबू करिपारिबो ताहले आजि जाए आपण कोन करिसंती। आपण तो वर्तमान कान्हार बापा माँ दिजन जाय कहउसंती जे आपण तांको साक्षात करनाहांती। रेड क्रॉस पार्टी मात्र 10,000 टका देइछंती। दिलीप भाई जिते झीर केस नहीं जाइछंती सब कलेक्टर साक्षात करछंती। सब कलेक्टर सहित मु भी सही दिलीप भाई झील सहित झील प्रसंग भी आलोचना करछि, किंतु सी निजर असहायता प्रकाश कले। आ कान्हा केस रे सी मात्र 10,000 टका रेड क्रॉस पार्टी देकी पूरा चुप बसी गले। नयागढ़ जिले में 4 विधायक 3 सांसद अच्छा। विरोधी दल रे विरोधी प्रमुख विरोधी बीजेपी रे पूर्वतन विधायक माने अछंती, विधायक माने अछंती, सांसद भी अछंती। सेमान बाहर कोन खबर पहुंची पाउनी। नयागढ़ कांग्रेस तो संपूर्ण भाव दुर्बल, किंतु जहा हो रंजीत भाई मनोज भाई नेतृत्व गोटे प्रकार भल आम कहीपर, किंतु सेमाने भी नीरव। प्रथम दिलीप भाई प्रसंग टी संक्षिप्त आलोचना करना, तार कान्हा प्रसंग आसवा। दिलीप भाई घर हूँ दसपल्ला निर्वाचन मंडली, विधानसभा निर्वाचन मंडली दसपल्ला, लोकसभा निर्वाचन मंडली कंधमाल। लोक ये अभियोग कर रमेश बेहेरा दसपल्ला विधायक से खाली फिटा काटवे व्यस्त। आ सांसद से जगह को आसती के अच्युत सामंत सांसद से जगह को आसती, किंतु विधायक गोटे भल नयागढ़ दसपल्ला जो दसपल्ला विधायक गोटे भल डायलॉग टे से लिखिं जमती अरुण साहू गोटे डायलॉग लिखिते जे राजनीतिर 2टी धार समाज सांगे समाज जो राजनीतिर 2टी धार उन्नति सांगे समाज संस्कार। दसपल्ला विधायक भी से गोटे पॉइंट लिखिं, से परवर्ती लाइव कहबी। से दसपल्ला विधायक पॉइंट उपर टी आम आलोचना करवा, जो डायलॉग उपर टी आलोचना करवा। किंतु जो दसपल्ला विधायक जो डायलॉग टी लिखिं से डायलॉगटा केते दूर ठीक। दसपल्ला विधायक निजे निजक प्रश्न करूँ। से महोदय रमेश बेहेरा एथर प्रथम थर एमएलए होती 2.5 वर्ष पलैला जे आपण खाली फिता काटी काटी 2.5 वर्ष आपणकर बीतेदेले। आपण कौन रमेश बेहेरा कथा जानी ना, ये दिलीप बाबू कथा जानी ना, झील कथा जानी ना। 2 वर्षर गोटे छोटिया झीलटे पाखरे माँ नहीं, रहिबा को तांकर घर नहीं। दिलीप भाई बुढ़ी मार 500 टंका भत्ता 5-7 केजी चाउल रे तांको परिवार चलुची। छोट झील को छाड़ी पुणी आउ गोटे दुखर कथा जे दिलीप भाई माँ हाथ बर्तमान भांगी जाइए। माने को भली भाव में दुर्दिन से दिन काटुंट। आ छोट झील को छाड़ी दिलीप भाई भी कड़े कम करने जापर ना। सरकारी योजना क्या जिला योजना बोर्ड अध्यक्ष रणपुर विधायक सत्य प्रधान सार बादल बाबू टिके उत्तर रखु जे आपण योजना बोर्ड अध्यक्ष होती से योजना सब कुआड़े जाऊँ। दिलीप बेहेरा कौन योजना नहीं। अक्षय भाई नमस्कार, टी आड हूँ। अक्षय भाई टी आड हूँ। हाँ, दिलीप भाई बोधे किसी योजना ना, योजना अच्छी विजु पॉलिथिन योजना,
जोटा कि तांको घर ऊपर से पॉलिथिन टाणी रही आठी किचक बाहुबले विराट राजा दिलीप भाई परिवार भितर डिस्टर्बांस मुख्य कारण होती दिलीप भाई कहवा अनुसार कहवा अनुसार तांकर परिवार भितर अशांति सृष्टि कर सासू एवं देढ़ सासू ससुर आ शला निहाती भाव में देखा काली जड़े माउसी सहित मुझे कथा होती से माउसी दिलीप भाई घटना को नहीं पूरा दुख प्रकाश कले और से कहले पुओ मोर भी से भाया गोटे अवस्था वर्तमान मो पुओ ना मो बहु केस कर संतोष प्रधान भाई नमस्कार संतोष भाई आमर नयागढ़ बीजेपी टाणुआ नेता श्रीधर प्रधान भाई आमर भुवनेश्वर लोकसभा प्रार्थी सिलटर लोकसभा प्रार्थी श्रीधर भाई भाई सान भाई संतोष भाई नमस्कार संतोष भाई मुझे आशा करुँचे दिलीप बेहरा भाई गोटे सहयोग करेंगे सियाल पुलिस कहते मत पचारिकी बाहर कि मत पचारिकी छुआ जन्म कर संतोष प्रधान भाई लाइव अच्छा निश्चित भाव सियाल पुलिस को साक्षात करूँ डी सियाल को साक्षात करूँ डी सियाल को प्रश्न करूँ जे दिलीप बाबू आपण को दरखास्त देते कि गोटे एतला देते कि एतला पर कौन कार्यानुष्ठान नहीं आप आ दिलीप बाबू को आप कौन कहते दिलीप भाई कहले से कहते छुआ जन्म पूर्वर मोर मत कही कि बाहर पूर्व मत कही कि सियाल पुलिस कौन कहते देखिए टे दिलीप भाई काले मिछ कहते सियाल पुलिस कौन कहते प्रतिक्रिया रखु से जहाँ भी हो से जो अभियोगटी देते से अभियोग उपर कार्यानुष्ठान नवा उचित अच्युत सामंत कंधमालार सांसद सी तो भुवनेश्वर बहुत पुण्य करती तांकर किस प्रतिष्ठान माध्यम से पूरा सारा ओडिशा रे आलोकर दीपटीए लगाउछंती आलोक वर्तिका से आमर अच्युत सामंत जड़े ओडिशार आलोक वर्तिका कहले अत्युक्ति हम किंतु से महोदय जे गरीबर दुख को बुझीपार गरीब लोकों जी भुवनेश्वर रे गोटे बड़ अनुष्ठान टी कर सी कौन दिलीप भाई को साहाय्य कर पारे दिलीप भाई खबर कौन तांको पाखरे नहीं बर्तमान गोटे मेसेज आसला अजित सर नमस्कार अजित सर मेसेज कर बर्तमान कर जे दलर ना कौन दिहब अजित सर भल ना टी देते दीटा ना बाछी राष्ट्रीय जनहित पार्टी और राष्ट्रीय जनस्वार्थ पार्टी दीटा ना अवश्य को ना आम कोटा भल कोटा खराब कहीपर दीटा एक भल अच्छी राष्ट्रीय जनहित पार्टी राष्ट्रीय जनस्वार्थ पार्टी जोटा आम जो सिलटर अभियान टे बर्तमान करें अजित सर बहुत बहुत धन्यवाद देवी जहाँ से पार्टी पूरा बैकएंड सपोर्ट करेंगे बोली कहते से करुँच आम दलर कौन सब मैनिफेस्टो रहिबो से विषय सार सब मैनिफेस्टो तैयारी कर दलर ना जोटा देते जो सोशल मीडिया में पोस्ट करते जे दलर ना कौन रखिले भल हम जहाँ अजित सर ना टी बहुत भल लगी तथापि आम से ना उपर भोटिंग करवा राष्ट्रीय जनहित पार्टी राष्ट्रीय जनहित पार्टी किंबा राष्ट्रीय जनस्वार्थ पार्टी आपण मानक ये ना केमती लगुच से टे मतामत दिंतु टिके से गीत टे शुणी नियंतु कार्तिक तापर आम आलोचना करवा टिके नयागढ़ विरोधी मान आलोचना कर नयागढ़ विरोधी टाणुआ नेता नेत्री अच्छा नमस्ते प्रभु दामोदर भकत पराण सदर
संसार कहूछि पुराणटे सार जा नाम कार्तिक पुराण शुणिले मिले बहु पुण्य शुणिब देई मन ध्यान संक्षेपे करुछि वर्णन सुत कहन्ति बुध गणे रहिछि जा पद्म पुराणे उत्तर से दशपल्लार विरोधी पर आलोचना करिया। दशपल्लार प्रमुख विरोधी दल होती बीजेपी। पूर्वतन विधायक काशीनाथ मल्लिक, पूर्वतन विधायक पूर्णचंद्र बेहरा, दुई जन बीजेडी रु विधायक होते किंतु सेमाने मनोज सिंह हेटी रिक्वेस्ट पठातु आपण प्रसंग आलोचना करेंगे। आपन तो बहुत गुरु दायित्व दिया शक्ति मंत्री और खंडपड़ार विधायक दायित्व जेठी कहर कथा है जे पूर्वतन विधायक काशीनाथ मल्लिक पूर्णचंद्र बेहरा, पूर्वतन कंधमाल सांसद प्रत्युष सेमाने होउछन्ती से दिल्ली भाई निर्वाचन मंडल सेमाने कौन पे निर सेमाने कौन पे स्वर उठाऊ ना निर्वाचन मंडल रे बहुत असहाय लोक अच्छा सेमाने जदि स्वर उठेबे ताले तांकर को पॉपुलैरिटी कमी जिवो ना लोक ना खराब पाइबे भल पाइबे जने असहाय लोक। वासुदेव भाई कमेंट करछन्ती अजित सर को बहुत बहुत अशेष अशेष धन्यवाद राष्ट्रीय जनहित पार्टी। वासुदेव भाई नमस्कार जहाँ धन्यवाद आपन को राष्ट्रीय जनहित पार्टी भल लागिला राष्ट्रीय जनस्वार्थ पार्टी राष्ट्रीय जनहित पार्टी अजित सर जो मैनिफेस्टोटी प्रस्तुत करछन्ती से मैनिफेस्टोटी आमे परवर्ती लाइव रे से मैनिफेस्टो पर आलोचना करिया। अब हमर जोटा लक्ष्य अछि जे पंचायत निर्वाचन रे प्रार्थी दिया आपण मैंने जानी जे आमर केन्द्रापड़ा संगठन मजबूत क्या केन्द्रापड़ा बहु जन आम संगठन सहित अच्छा। भुवन चंद हाथी भाई नमस्कार, हाथी भाई नमस्कार, भुवन भाई नमस्कार। भुवन भाई तो आगधाड़ी जन योद्धा। भुवन भाई रिक्वेस्ट पठातु गुरुत्वपूर्ण प्रसंग आलोचना करवा। हाँ मोबाइल को बुले रिक्वेस्ट पठातु रोटेशन को ऑन करी से नयागढ़ दीटा प्रसंग कान्हा प्रसंग आदेश प्रसंग आलोचना करवा। जदि आप जानी नथिबे ताले आपको कहीदेवी लाइव रे शॉर्ट रे आम तो 2 दिन तले कथा भी होते कि आप जोटा भी कहते जे राष्ट्रीय प्रसंग में स्वर उठेबा दरकार निश्चित भाव में फोन तो आम पाखापाखि 1 घंटा धरी से दिन कथा होते 2 दिन तले कम्युनिस्ट पार्टी विचारधारा कम्युनिस्ट पार्टी परफॉर्मेंस कौन पे ओडिशा रे खराब हो जाउची कौन कले भल हम से पर आम घंटे समय आलोचना कले परवर्ती समय पठी जाइतिला फोन तापर कथा हेने आज निश्चित भाव में आपको कॉल करी आप जो राष्ट्रीय प्रसंग कहते से पर आलोचना करें लाइव में जोड़ी पारते ताले से राष्ट्रीय प्रसंग पर किसी आलोचना करते। हाँ आम आसते पूर्व से आम कौटी प्रार्थी दवा जे केन्द्रापड़ा आम संगठन मजबूत केन्द्रापड़ा निश्चित भाव में प्रार्थी दवा नयागढ़ भी दिज्व तापर जाजपुर टाणुआ नेता बबी दास से सब बेले कहते माँ को मामू घर आमर जो प्रार्थी मैंने अच्छा से बबी दास को माँ को मामू घर पूरापूरी बुझाईदे। प्रमीला मल्लिक कहती जे आईन ता बाटे जाऊँ विरोधी हीन राजनीति कर आईन कौ बाटे जाऊँगी भी प्रमीला मल्लिक को शिक्षा दिया पंचायत इलेक्शन। प्रणव बलवंत राय स्मिताराणी घटना को नहीं पूरा चर्चित से भी जाजपुर आकाश दास नायक जो स्मार्ट कार्ड को नहीं पूरा एंकरिंग करते सब सफारे। आकाश दास नायक गोटे प्रश्न जे आपण जो आपण किसी घोषिक बोधे पढ़ती फिल्म रे जमी आप डायलॉग घोषिक मारुले कैमेरा सामने रे वर्तमान भी आपण बोधे किसी लेखा को घोषिक बोधे आप एंकरिंग कर आकाश बाबू
आपण टिके आमरी हॉस्पिटल जानतु कान्हार परिवार को साक्षात करंतु आ सेठी बुझंतु जे आपणकर माइलस्टोन प्रोग्राम माइलस्टोन स्वास्थ्य कार्ड आमरी हॉस्पिटल काम दउछि ना कोन पई कान्हार माँ दुखर सहित कहते जे आमर स्वास्थ्य कार्ड काम दउ आकाश बाबू टे जातु आपण तो विमान रे यात्रा करी पूरा मयूरभंज बालेश्वर बरगड़ कलाहांडी संबलपुर सब जगह आप विमान रे यात्रा कर मुख्यमंत्री सहित मिस्टर पांड्यान भी यात्रा कर मिस्टर पांड्यान भी से समान प्रश्न नवदास समान प्रश्न आ लोकप्रिय मुख्यमंत्री नवीन पट्टनायक समान प्रश्न आप आमरी हॉस्पिटल जातु कान्हार परिवार को साक्षात करूँ ताहले आपण निजे जानीपारे आप स्वास्थ्य कार्डर वास्तवता कौन आपण निजे निजक आगे प्रश्न करूँ जे आपण जो स्वास्थ्य कार्ड योजनाटी कर जो माइलस्टोन कार्ड आप बांटुंट पूरा विमान रे बुलिकी जाइए देखो आमरी हॉस्पिटल भिके पांड्या नवीन पट्टनायक आकाश दास नायक नव दास आम आसवा से इलेक्शन प्रसंग जाजपुर में बहुत टाणुआ नेता अच्छा बीजेडी जमी आम रही प्रणब बलवंतराय आकाश नायक सो हाँ ये ऐड है लेकिन आज मैं जो बोलने वाला हूँ प्रमिला मल्लिक ये सोफा बबी दास ये मैंने फरलेंको से रेंट किया था क्योंकि मुझे खरीद अमर शतपथी और अब 4 साल हो गए हैं and I still have प्रफुल्ल बड़ाई पुओ कल को अगर कुछ चेंज करने का दानी घड़ई तो स्वैप करके कुछ और ले लूंगा निश्चित भाव में जाजपुर गोटे परिवर्तन आवश्यकता अच्छे and thank me later आम आम जिते सब शक्ति अच्छी सब शक्ति को जाजपुर में लगेगा Wow offers on Make My Trip. Get up to 30% off on your hotel bookings. Download the प्रति शक्ति आमर जाजपुर में लगे प्रति शक्ति आमर केन्द्रापड़ा लगे प्रति शक्ति आमर नयगढ़ लगे आउ पश्चिम ओडिशार गोटे जिला को आम गुरुत्व दबा से हूँ बरगड़ जिला सेठी गोटे गंगाधर मेहर जलसेचन प्रकल्प अच्छी जो प्रकल्पर लॉलीपॉप देखी नवीन बाबू दुईटी बाई इलेक्शन जीतिले नवीन बाबू निजे बरगड़ लड़ी परवर्ती समय छाड़देले जेहेतु से गोटे गुरुत्वपूर्ण कन्स्टिट्युएंसी पश्चिम ओडिशार राजनैतिक प्राणकेन्द्र सेठू भी 7 रु 7 आसन बीजेडी से कन्स्टिट्युएंसी को ध्यान देवा से जिला को ध्यान देवा से जिलार प्रमुख प्रसंग वर्तमान से पश्चिम ओडिशार प्रमुख प्रसंग ममिता मेहर प्रसंग जे ममिता मेहर परिवार मत बदल बीजेडी वाला कहते विरोधी माने राजनीति कर राजनीति केमती करा जाए सेटा शासक दल कहते विरोधी माने राजहीन राजनीति कर शासक दल को पश्चिम ओडिशार लड़ी सिलट शिखेब जे राजनीति कौन केमती राजनीति करा जाए से आम पश्चिम ओडिशार गोटे जिला को गुरुत्व देवा बरगड़ जिला बर्तमान गंजाम जिला दक्षिण ओडिशार गंजाम जिला मुख्यमंत्री जिला से पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण से किसी जिला आम उत्तर ओडिशा अवश्य आम दुर्बल उत्तर ओडिशा आम स्ट्रंग ना बालेश्वर जहाँ किसी अच्छा विशेषकर केन्दुझर आमर शक्ति टे कम अच्छी मयूरभंज शक्ति कम अच्छी सुंदरगढ़ में किसी शक्ति अच्छी कोरापुट मालकानगिरी भी अल्प शक्ति अच्छी से आम प्राथमिक पर्यायर बाद देदेवा किंतु आमर समस्त शक्ति को आम गंजाम नयगढ़ केन्द्रापड़ा जाजपुर बरगड़ ये जिला मानक लगे वर्तमान एटी विरोधी आ शासक दल से शिखिबे जे राजनीति कौन राजनीति केमती करा जाए से स्किलटा ही से शिखेब प्रसाद पटे रही जो मैंने साहय सहयोग कर बहुत बहुत धन्यवाद आम तो आम प्रार्थी तालिका घोषणा कर सारी प्रभंजन राउतराय भाई को मतलब बहुत बहुत धन्यवाद प्रभंजन भाई बहुत मेसेज करती से भी लाइव रे जोड़ी बोली कहते प्रभंजन भाई को बलांगीर प्रार्थी करा
से निहार सार टीम रे अछंती वरिष्ठ एडवोकेट निहार सर प्रबंधन भाई बहुत बहुत धन्यवाद। प्रबंधन भाई जो पॉइंट सब मैनिफेस्टो बहुत उपादेय पॉइंट निश्चित भाव में प्रबंधन भाई लाइव रे जोड़ी मत रखिए। तापर टिके बर्तमान कान्हा प्रसंग आसवा एठी तो 10 पल्लार दिल्ली भाई प्रसंग सुनले सांसद नीरव विधायक नीरव विरोधी नीरव बर्तमान पड़े आसवा खंडपड़ा खंडपड़ार कान्हा प्रसंग सौम्यरंजन पट्टनायक आम घर आम हालचाल बहुत गुड प्रश्न लिखते से लिखे कि विजु स्वास्थ्य कार्ड गुमर कथा विजु स्वास्थ्य कार्ड वास्तवता से गोटे आम घर आम हालचाल लिखिपारे निज निर्वाचन मंडल कान्हार स्वास्थ्य गुरुतर स्वास्थ्य अवस्था कान्हार चिकित्सा स्वास्थ्य कार्ड कम आसपर सौम्यरंजन गोटे आर्टिकल लिखुन स्वास्थ्य कार्ड भित्री कथा स्वास्थ्य कार्ड वास्तवता स्वास्थ्य कार्ड क्या स्वार्थ यहीपर निश्चित भाव में आम आशा करें सौम्यरंजन बाबू गोटे आर्टिकल लिखे काउंटर पार्ट रहिले अनुभव पट्टनायक पार्ट को आसवा महोदय प्रवक्ता मुखपात्र बीजेडी दुर्भाग्यर विषय सौम्यरंजन माठिया पटे शंख धरला बाबू को टिकेट मिललानी किंतु मुखपात्र हिसाब से टीवी रे भल भल भाषण से बाबू अनुभव पट्टनायक से टिके कहिबे कि से कान्हार परिवार को साक्षात कले कि से टिके जेहेतु से बीजेडी मुखपात्र तथा स्थानीय पूर्वतन विधायक से हिसाब से अनुभव पट्टनायक टिके कहिबे कि कान्हार परिवार को कौन पे स्वास्थ्य कार्ड सुविधा मिलता तापर पळे आसीबा सिद्धार्थ सिद्धार्थ शेखर सिंह मर्दराज बहुत जन मत प्रश्न कर कहीं दिन सर्वे पंचायत सर्वे पोस्ट कहीं नहीं सर्वे चली मझे पूरा बहुत सांघातिक पोस्ट कराला सर्वे को नहीं झगड़ा हो गला सिद्धार्थ भाई तथा ओटीवी पूर्वतन सांबादिक रिपोर्टर आमर जड़े भापुर भाई अच्छा जदुनाथ भाई पूरा बाक वितर्क पूरा तो लगिगला भाई सर्वे रिपोर्ट ठीक कहूँ आपण पचारतु भापुर लोक कहते सिद्धार्थ शेखर कहीं राजनीति कर सिद्धार्थ शेखर राजनीति सन्यास नहीं जावा दरकार से केबे भी जीति पारे एटा भापुर सर्वे रिपोर्ट कहूँ भापुर खंडपड़ा यही कथाटा भाई सूर्यदेव दुई भाई को खराब लगे से जगन्नाथ भाई को बहुत आक्रमण कले से पोस्ट भी अच्छे आपने देखिपारे सर्वे ठीक रास्ता चली सिद्धार्थ बाबू चरित्र कौन लोकप्रियता कौन सिद्धार्थ बाबू केमती राजनीति करती केमती लोक सुख दुखे साथी हमें ये कान्हा प्रसंग जना पड़ सिद्धार्थ बाबू आप कान्हार परिवार को साक्षात करेंगे कि आप खंडपड़ा रोचे जामुसाही खंडपड़ा मात्र 3-4 किलोमीटर भितर जड़े विरोधी दल आप बीजेडी छाड़ी बीजेपी बर्तमान अच्छा बीजेपी पूरा केन्द्र में क्षमतार अच्छे सिद्धार्थ बाबू आप कान्हार परिवार को साक्षात करेंगे आप साक्षात करूँ कान्हार परिवार को साक्षात करूँ से घर को जाए लाइव करूँ किंतु आप करेंगे मु श्योर आप करेंगे कारण आपण दल बदल में माहिर आपणकर बापा जेजे बापा कांग्रेस रे थिले आपण स्वाधीन बाबू गोटे थर लड़ी बीजेडी सांसद हेले परवर्ती अवस्था पूरा नीरव रहिले बर्तमान बीजेपी रे मिशुंती सबु दलर टेस्ट आपण माने चाखी सारे कांग्रेस रो टेस्ट चाखिले बीजेडी रो टेस्ट चाखिले बीजेपी रो भी टेस्ट चाखुछंती गत इलेक्शन रे गोटे लज्जाजनक घटना सिद्धार्थ बाबू 3 नंबर पोजिशन में रहे जड़े पूर्वतन विधायक गोटे जातीय दल कैंडिडेट से कौन 3 नंबर पोजिशन को खसी आसिले से केवल मानस मंथन कर सिद्धार्थ बाबू
किबा तांकर समर्थक माने केबे मानस मंथन करछन्ति जे आमे 3 नंबर स्थान काहे गसिलु पुनी लज्जाजनक भोट निश्चित भाव में प्रमाण करुच्ची आपन को लोक मैंने के भल पाते आपण प्रति थी भल पाइबार प्रतिफलन होची आपनकर भोट तथापि इलेक्शन 2.5 वर्ष बीतीगला जे आपण कान्हार परिवार को साक्षात कर कान्हार परिवार को साक्षात कर आपण से गोटे लाइव करंतु आज स्वास्थ्य कार्डर वास्तवता कौन ताकू पदा गणतु कारण आपण विरोधी दल किंतु सिद्धार्थ बाबू एटा पारिबे आई एम श्योर देखा जाऊ सिद्धार्थ बाबू को लाइव माध्यम वार्ता दिगला सिद्धार्थ बाबू भाई मो फ्रेंड लिस्ट अच्छा जिते सिद्धार्थ सर्वे रिपोर्ट को फेसबुक रे पोस्ट करी ताकू नहीं सिद्धार्थ बाबू आमर जदुनाथ भाई भितर पूरा घमाघट लड़े गला किए क्या कौन कौन कहला पूरा पूरा तो टोटाल पूरा बंश को पूरा गाड़ी देदेले जदू भाई भी छाड़िलेनी कि सिद्धार्थ बाबू भी छाड़िले सिद्धार्थ भाई आम सूर्यदेव बापी भाई ना कौन ना आम सूर्यदेव भाई से दी भाई पूरा लड़िले जगन्नाथ भाई सहित कि आपण कौन आपण दी भाई आपणकर पूर्वतन विधायक भाई 3 भाई टे मिसिकी कान्हार परिवार रे पहुंचु आ सेठू गोटे लाइव करंतु निश्चित भाव में एठी ओडिशावासी जानवे जे स्वास्थ्य कार्ड वास्तवता कौन श्रीधर भाई नमस्कार टी रिक्वेस्ट पठांदु आपण भाई संतोष भाई तो लाइव देखुले आशा अच्छी सी निहाती कान्हा प्रसंग आमर आद्यासांगर प्रसंग निश्चित भाव में स्वर उठे कारण से बीजेपी अच्छा आपण तो आमर भुवनेश्वर सांसद प्रार्थी हाँ तापर आसवा कांग्रेस कांग्रेस तो खंडपड़ा कांग्रेस अस्तित्व ही नहीं कांग्रेस कर्मी सब माठिया हो जाते माठिया पर सब शंख हो गले किए केते जन पद्ममुहा हो गले से खंडपड़ा कांग्रेस प्रार्थी ना नवाटा भूल हम घोर अन्याय पूर्वर 2014 अपराजिता षडंगी सांसद भाव में लड़ी से भी बर्तमान पद्म धरले से खंडपड़ा कांग्रेस स्थिति पूरा शोचनीय श्रीधर भाई आपन रिक्वेस्ट नमस्ते प्रभु दामोदर भक्त पुराण श्रीधर भाई आपन रिक्वेस्ट अप्रूव करते आडे करनते आउट रिक्वेस्ट पठांदु मोबाइल के बुले के रखन मु रिक्वेस्ट पठाउछि आपन एक्सेप्ट करंतु से पादे को तापर गयासर परिडांग पाड को आसीबा निबोधई मन ध्यान संक्षेपे करूचे वचन सुत के पद गणे रहिছে उत्तर खंडे जे बाणी व्यासंक मुख वशी सुनी हे विष्णु कौन कहले म्यूजिक साउंड टा टिके स्लो करंतु हां हां नै मु कहले कार्तिक पुराण टी लोक उंडे सुने दा बहुत पापर भारटा बहुत बढ़ी गलानी कार्तिक पुराण के लोक उंडे कार्तिक पुराण टी सुने दा नेता माने टी सुनंतु मनोज भाई वर्तमान खंडपड़ा विधायक प्रार्थी वर्तमान लाइव रे अछंती विधायक प्रार्थी कार्तिक पुराण सुनिया दरकार कार्तिक मास तो काली सरी जाउची जेठी डंगा भसा को भी बंद करा जाउची ओहो हो ओहो दुर्गांकर मूर्तिर उच्चता कमा गला वर्तमान डंगा भसा वर्तमान बंद सेपटी मतामत दिउ डंगा बसैले एडा असुविधा होनी कोरोना व्यापी जीवो दुर्गा मूर्ति उच्चता कमे बेटा ठीक नौका भासी जा
कार्तिक पूर्णिमा को बंद करागला, कार्तिक पूर्णिमा पालन बंद करागला। जो पंचुक समय जो हबिशाली माने दर्शन करथिले जगन्नाथ तांको भी बारण करागला, किंतु स्वास्थ्य कार्ड बंटा हबो। स्वास्थ्य कार्ड गोटे माइलस्टोन। स्वास्थ्य कार्ड गोटे माइलस्टोन, स्वास्थ्य कार्ड बंटा हबो। से स्वास्थ्य कार्ड रो सामान्यतम मूल्य किछि नहीं। बहुत कथा मु माने प्रूफ रखिछि, साक्ष्य प्रमाण मु दबा पे भी प्रस्तुत अछि। कान्हार माँ निजे कहले से आमरी हॉस्पिटल अछंती, काली हमर किछि भाई भौणी साक्षात करिया जायतिले। कान्हार माँ कहउछंती जे तांको स्वास्थ्य कार्ड काम रे आसुन, किंतु एठी हमर नयागढ़ कलेक्टर कहले जे आमे सब कथा बुझुछु, हला सब खर्च आमे तांकर वहन करिवु। आपण टे कान्हा माँगर टे स्टेटमेंट टे सुननु, से कोन कहउछंती सुनांदु। हां कहबे केमती कोन हेतिला कोन नै कान्हा विषय। हां सर मोटे ठिया है तिलु गाड़ी ते आसला, गाड़ी साइकिल पड़ी गला था और फिर कार आसला, तापर बडू गोटे हाइबा आसला। आउ हाइबा आसला ने हाइबा पुओ को हाइ हॉर्न दे देछि को हटे संग संग पड़ी जाछि, संग संग हॉर्न। वर्तमान केमती कोन स्वास्थ्य अवस्था अछि? भल टिके बे अछि, जति माने कहिना कि लागु कोन होछि कोन ना बेले एरा कि जो ये स्वास्थ्य कोन केमती कोन क्षतिग्रस्त होइछि? बॉडी गोडटे कटि जाइछि आ हातटा टी चेष्टा करसंती लागि पारे लागि न पारे। केते कोन खर्च हो बोली कहउछंती मेडिकल सर एटा टिके डिपेंड सार सके हेनी पता नहीं केते कोन खर्च हो, केते दिन रहइबो, पूरा किछि कन्फर्म हेनी। कन्फर्म हेनी। आपनकर किछि स्वास्थ्य कार्ड थिला कि? कोच अछि बिलो नाही करसन स्वास्थ्य कार्ड बिजु बिजु एता कार्ड हे करा हेछि। आपण देखलेनी किछ काम दोछि न दोछि? ना ना एरा किछ काम दोनी ना, किछ काम दोनी ना जानिथिले खाली फेरस्त जाइछि। अच्छा आपण जिल्लापाल की अन्य किछि प्रतिपक्षों देखैथिले कि प्रशासन सहित देखा करथिले ई कान्हा? एठी कि सके ही आउ आसनांती, खाली आस्तेले बेली मन पन सर। अच्छा नै आपण देखा करथिले कि आपण परिवार हो कि कोन कान्हा? हां तो गां टिके आस्ते स्वामी के कथाई दे कोन सब कोन कहिले? सुनने रा कोन कहस। अच्छा तो आपण माने जानि परथिबे जे भली भाबरे मां हमर कहिले कि तांकर स्वास्थ्य कार्ड अछि, विभिन्न प्रकार डॉक्यूमेंट मध्ये अछि, जे भली भाबरे मो एटी सीधा सड़क भाबे राज्य सरकार को टार्गेट करूची। हे राज्य सरकार तुमे तो 18 वर्ष सॉरी 21 वर्ष पर्यंत शासन करो, किंतु आज जेतले स्वास्थ्य कार्ड विभिन्न प्रकार स्वास्थ्य कार्ड एवं विभिन्न प्रकार माध्यम रे आपण माने जेमिति भी जहा जहा भी आपण माने कहउछंती तार केते दूर सेटा कार्यक्रम होची सेटा हमहु कोन स्वास्थ्य कार्ड कर देले, स्वास्थ्य कार्ड मेडिकल ले काम दोनी। अन्य अनेक टॉपिक अछि, मु से टॉपिक पर आलोचना करिबे। मोर मुख्य भूमिका रहउची केवल कान्हा पर, बुझिले? मोर मुख्य भूमिका रहउची केवल कान्हा पे। कान्हा 8 वर्षर छुआ एवं अन्य अन्य जगह रे कथा कहउची, केवल स्वास्थ्य कार्ड को टार्गेट करूची। यदि स्वास्थ्य कार्ड काम न दबो निहाती भाव राज रास्ता रे लड़े हेबो। एटा मु आपनकु सोशल मीडिया माध्यम रे जोडू निश्चित माध्यम रे आपन जड़ेबी। जेपर नयगढ़ जिल्लापाल को देखा करछन हमर कार्यकर्ता नयगढ़ विभिन्न प्रकार प्रशासन को देखा करछन, किंतु बड़ बड़ प्रतिश्रुति दैछन्ती, बड़ बड़ कथा कहछन, किंतु काम कला बेल को सुन गोटे पिलार गोड़ कटा गला, तार हाथ कटा जिबा ऊपर, किंतु एति कि मु कहूची निहाती भाव रे जदि किछि भी हुए सेति माय दाई केवल नयगढ़ प्रशासन रहबो। तो बिजु स्वास्थ्य कार्ड मिछ बाहाना जो फंडामी करछ सेति में निहाती भाव रे तमा रहबो। जय जगन्नाथ। जे भी मो लाइव देखछन निहाती भाव रे शेयर करंते एवं कान्हा पई जदि किछि सहयोग करबा को चाहते निहाती भाव रे करंत, कारण तार चिकित्सा रे वर्तमान 5 लाख खंडे खर्च आलेनी एवं आगामी दिन रे बहुत परिमाण अर्थ खर्च होबो। गरीब निष्पीड़ित परिवार तांकर माने फटिक्षा दिन मजुरिया परिवार विभिन्न प्रकार माने जो मद मांस देकी जो रखुछन्ते सरकार बीजेडी सरकार दल को भी टार्गेट करूची। एटा भी देखि रखो मद मांस देकी जो करूची जो सरकार ताको जणी दबा दरकार जे एथर आउ तते माने पूरा विताड़ित करबो कन्फर्म जदी किछि भी असुविधा हुए
आपण माने निहाती भाबरे जानि रखिया दरकार कि भଳି भाबरे असुविधा रहउछि आमे मधु आर्मी हॉस्पिटल रे वर्तमान अछु हम सहित कान्हार मां मध्ये अछंती से मते तांको कथा कहउतिले हम नयागढ़ रो विभिन्न ओडिशा विभिन्न जगह रो सुनी खबर पाई समाचार जातपुर भाई असते तपस ଆପଣ ଶୁଣିଲେ କାହ୍ନାର ମା କଣ କହୁଛନ୍ତି? ଆପଣ ଶୁଣିଲେ କାହ୍ନାର ମା କଣ କହୁଛନ୍ତି ଯେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡ କାମ କରୁନି, ଆମରି ହସ୍ପିଟାଲରେ କାମ କରୁନି, ଭୁବନେଶ୍ୱରରେ କାମ କରୁନି, କୌଣସି ଜାଗାରେ ବି କାମ କରୁନାହିଁ। ଇଏ ଗୋଟେ ଭାଣ୍ଡାମି। ଜବରଦସ୍ତ ସେ ଉତ୍ତର ଦେବାକୁ ବାଧ୍ୟ। କାହିଁକି ମାନେ ଗୋଟେ ଫାଷ୍ଟ ଚଲେଇଛ ତମେ ସବୁ? ଉତ୍ତର ଦେଇ କିଏ? ସରକାର ଉତ୍ତର ଦେଇ ସେ ଜବାବ ରଖିବେ ନିହାତି। ମୁଁ ଆପଣ କାହ୍ନା ମା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ନବ ଦାସ କହୁଛନ୍ତି ଏଟା ଗୋଟେ ମାଇଲ ଷ୍ଟୋନ, 5 ଲକ୍ଷର ସହାୟତା 10 ଲକ୍ଷର ସହାୟତା ଦିଆଯାଉଛି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡରେ। ସିଏ ନିଜେ କଣ ଆଗ କୁହନ୍ତୁ? ନିଜେ ତ ପୁରା ଯୋଡେ ଟ୍ରକରୁ 200 ଟ୍ରକର ମାଲିକ ନା କଣ ମଝିରେ ଗୋଟେ ଖବର ଆସିଥିଲା। ହଁ ତ ସେ ବହୁତ ବଡ ଲୋକ, ସେଇଥିପାଇଁ ସେ କଂଗ୍ରେସରୁ ଜିତିକି ଆସିକିରି ତାପରେ ବିଧାନସଭା ଭିତରେ ଗୋଟେ ଭିଡିଓ ଦେଖୁନଥିଲେ ସେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ, ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଟିକେ ଖରାପ ଥିଲା ବୋଧେ, ଭିଡିଓ ଦେଖୁନଥିଲେ, ବ୍ଲୁ ଫିଲ୍ମ ଦେଖୁଥିଲେ ପରା। ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ କହୁଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ ପ୍ରତିଟି ଜୀବନ ମୂଲ୍ୟବାନ। ଯେତେବେଳେ ନବ ଦାସ ଭିଡିଓ ଦେଖୁଥିଲେ ସେତେବେଳେ ବିଜେଡି ବାଲା ତାଙ୍କ ନାଁରେ ହୋ ହଲ୍ଲା କଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ବିଜେଡିରେ ମିଶିଗଲେ ତାପରେ ଭଏସ ଚେଞ୍ଜ। ଦେଖନ୍ତୁ ପୁରୁଣା ରେକର୍ଡ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ। ଆମର ନବ ଦାସ ବାବୁ ବହୁତ ସମ୍ପତ୍ତି, ସେ ବହୁତ ବଡ ଲୋକ, ତାଙ୍କ ଔକାତରେ ସେ ଜିତିକିରି ଆସିଥିଲେ କଂଗ୍ରେସରୁ। ବିଧାନସଭା ଭିତରେ ବ୍ଲୁ ଫିଲ୍ମ ଦେଖୁଥିଲେ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସେତେବେଳେ ବିଜେଡି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଆଶୁତୋଷ ସାର୍ ଅଛନ୍ତି ବୋଧେ, ତାଙ୍କୁ ଟିକେ ଦେବେ କି? ତାଙ୍କର ଟିକେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାଇଁ ମୁଁ ତୋଡ଼ିଦେଲି ପୁରା ତାକୁ। ମୁଁ କହିଲି ଡିଷ୍ଟର୍ବ କରନି, ଡାକିଦିଅ। ନା ଆଉ ଜଣେ ଭାଇ କି ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କର ଟିକେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନବା, ପାଖରେ କି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଟିକେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନବା। ନାଇଁ ସେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଇପାରିଲା ଭଳିଆ ଚରିତ୍ର ନୁହନ୍ତି। ସୌମ୍ୟ ରଞ୍ଜନ ପଟ୍ଟନାୟକ ଭଲ ତେର୍ଛା ବାଣ ମାରନ୍ତି, ଯେ ସେ ବିଜୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡର ବାସ୍ତବତା କଣ? ବିଜୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡକୁ ନେଇ ସେ ଗୋଟେ ତେର୍ଛା ବାଣ ଟିକେ ମାରିପାରିବେ କି? କାହିଁକିନା ତାଙ୍କ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ କାର୍ଡ କାମରେ ଆସୁଛି। ଟୋଟାଲି ଭାଣ୍ଡାମି ଚଲେଇଛନ୍ତି ସବୁ। ମୁଁ ପ୍ରୁଫ୍ ଦେବି। ଆପଣ କାହ୍ନା ମାର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଶୁଣେଇଦେଲେ ମୁଁ ଖୁସି। ଆହୁରି କେତେ ପ୍ରୁଫ୍ ମୁଁ ଦେବି? ଇଏ ଗୋଟେ ଫାର୍ସ ଚଲେଇଛନ୍ତି ସବୁ। ତାପରେ ଟିକେ ବିରୋଧୀଙ୍କ ପାଟକୁ ଆଜି ଟିକେ ଆସିବା, ଯେ ଖଣ୍ଡପଡାର ବିରୋଧୀ ସିଦ୍ଧାର୍ଥ ସିଂ, ଯେ ସିଏ ନୀରବ। ସିଦ୍ଧାର୍ଥ ସିଂଙ୍କ ଉପରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା। ସିଦ୍ଧାର୍ଥ ସବୁ ଦଳର ଟେଷ୍ଟ ସେମାନେ ଚାଖି ସାରିଲେଣି। ତାଙ୍କ ବାପା ଜେଜେବାପା ସିଏ ଥିଲେ କଂଗ୍ରେସରେ, ସିଦ୍ଧାର୍ଥ ଜିତିଲେ ବିଜେଡିରୁ, ବର୍ତ୍ତମାନ ସେ ବିଜେପିରେ। ଯେ ସବୁ ଦଳର ଟେଷ୍ଟ ସେମାନେ ଚାଖି ସାରିଲେଣି। ମୁଁ ଭିଡିଓ ଛାଡିବି ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ। ସିଦ୍ଧାର୍ଥ ମୋର ଭଲ ବନ୍ଧୁ, ସମସ୍ତେ ଭଲ ବନ୍ଧୁ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ତମେ ଜଣେ ପ୍ରମୁଖ ବିରୋଧୀ ଦଳର ନେତା ହିସାବରେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଖଣ୍ଡପଡା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ପୂର୍ବତନ ବିଧାୟକ ହିସାବରେ
सिद्धार्थ सिंह कौन दायित्व रही ए कान्हा घटना निहाती दायित्व रहिबा दरकार तमे ए दायित्व निभौ ना तमे अयोग्य तमे रजा रजा पूरा तमे रजा तमे राजा बापा को पचार महापुर हाँ कहतु टे हाँ हाँ बापा जी आमर जी थिले विभूति भूषण मर्दराज विभूति भूषण सिंह मर्दराज हाँ नहीं उपवाचस्पति ना बाचस्पति थे पूर्वतन उपवाचस्पति देखा करी रेकर्ड रखी तमें केवल केवल ही राजनीति तमें व्याकुल हो केवल क्षमतार रही शोषण करने को व्याकुल हो तुम मैंने सब तुम पार्टी उत्तर बाहर नहीं विभूति भूषण सिंह मर्दराज वर्तमान से भी सुस्थ अच्छा जदि दाम राउत स्टेटमेंट रखी पार्टी विजय महापात्र स्टेटमेंट रखी पार्टी प्रफुल्ल घड़ाई तो किसी दिन हम से नीरव रही जाइछंती किंतु नरसिंह मिश्र स्टेटमेंट रखी पार्टी सूर्य राउत स्टेटमेंट रखी पार्टी विभूति भूषण नीरव रहउछंती सेही तो प्रश्नटा तमे काई मुह कलुन तमे की राजनीति करछो मिल भगत गोटे चांदी दाम विभूति भूषण सिंह मर्दराज सी भी बर्तमान सुस्थ अच्छा जाना भितर बयस भी बेसी अधिक नुह सी पूरा सुस्थ अच्छा सुस्थ थिबा सत्वे गोटे गुरुत्वपूर्ण पदवी थिबा सत्वे राजनीति रे बर्तमान निष्क्रिय गोटे मिल भगत गोटे चलती बीजेपी बीजेडी अरुण साहू मैंने भाषा टे खराब हो भाई कटि जाउछि नहीं टिके कंट्रोल करंतु हां हां तापर टिके आसंतु जेहेतु टिके पुराना नेता विषय आलोचना हला जे हम टिके आलोचना करिबा जे किसी वयस्क पुराना नेता रमाकांत मिश्र भी वर्तमान संपूर्ण भाव में निष्क्रिय कांग्रेस रणपुर लगातार विधायक थिले 4 थर विधायक थिले से नीरव से कृषि कांग्रेस तो मरलानी से भी संपूर्ण नीरव कांग्रेस गलानी या वो केबे भी उठिबोनी माने कांग्रेस रो गोटे मधे गोटे पोस्ट करथिनी हां मो पोस्ट करथिली बहुत पूर्व मु पोस्ट करथिली एरा कोन ए जो ए भाई क्राय खाइले भी तांकर उठिबोनी हां कहया कथा नुहे कहि देली हां मैंने उत्तरदायी तमें उत्तर दब कहीं उत्तर दौन कहीं तुम मुह चुप कहीं तुम मैंने सब आज चुप रही मु 2 दिन मोर एक्सीडेंट होता देखुं मोर कोर्ट रे रणपुर शरत मिश्र भी 90 दशक जड़े विधायक से भी संपूर्ण नीरव अवश्य से शासक दल अच्छा तुलन छुआ एमाने 90 दशक राजनीति आरंभ करते किए तो बहुत पूर्व राजनीति आरंभ कर माने निष्क्रिय अच्छा किंतु अरुण साहू वर्तमान संपूर्ण भाव में आगे पूरा राजनीति रो दुईटी धार उन्नति संगे अरुण साहू को कही ना धारार अर्थ कौन तमें बड़ बड़ साहित्यिक धारार अर्थ कौन काटिबा उत्तरदायी समस्त मारिक साइज कर दे
କାହାର ଆଖି ଖାଇଦେବେ, କାହାର ଆଖି କୁ କାଉ ଖୁମ୍ପି ଦବ, କାହାର ହାଡ ପୁରା ମାଂସ ମିଳେଇକି ହାଡ ବାରି ପଡିକି ଫୋପାଡ଼ି ଦେବେ। ସେ ହଉଛି ଧାର। ଧାର ତମର ଧାର ଆଉ କଣ, ଆମର ନାହିଁ ଆଉ କଣ, ଆମର ଅଥଡା ଆଉ। ଦଶପଲ୍ଲାର ଆମର ଅଥଡା, ବିଧାୟକଙ୍କର ଗୋଟେ ଆମର ଭଲ ଡାଇଲଗ, ନାଇଁ ଦଶପଲ୍ଲା ବିଧାୟକଙ୍କର କାଲି ଗୋଟେ ଡାଇଲଗ ଟେ ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ପାଖକୁ ଆସିଛି। ସିଏ ବି ସେମିତି ଗୋଟେ ଡାଇଲଗ ରଖିଛନ୍ତି, କାଲି ଆମେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା, ଆଜି କରିବାନି କାଲି କରିବା। ରମେଶ ବେହେରାଙ୍କର ଗୋଟେ ଡାଇଲଗ। ହଁ, ତାପରେ ଯୋଉ ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ଟିକେ ପଳେଇ ଆସିବା। ହଁ, ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ଟିକେ ପଳେଇ ଆସିବା। ସେଠାର ବିରୋଧୀ ନେତା ପୂର୍ଣ୍ଣଚନ୍ଦ୍ର ମଲ୍ଲିକ, କାଶୀ ବେହେରା, କାଶୀନାଥ ମଲ୍ଲିକ, ପୂର୍ଣ୍ଣଚନ୍ଦ୍ର ବେହେରା, ସେ ଦି ଜଣ ବିଧାୟକ ଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ସେମାନେ ମାନେ ଫୁଲ ଧରିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେମାନେ ନୀରବ। ରାଣୀ ପ୍ରତ୍ୟୁଷା ରାଜେଶ୍ୱରୀ ସେ ବି ନୀରବ। ସେମାନେ କଣ ଚାହାନ୍ତିନି, ସେମାନେ ଯଦି ଏଇ ଦିଲ୍ଲୀ ଭାଇଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ନୟାଗଡ଼ ଚିନିକଳ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ବୃତ୍ତଙ୍ଗ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ଯଦି ସେମାନେ ଆକୁ ନେଇକି ଆନ୍ଦୋଳନ କରିବେ ତାହେଲେ ତାଙ୍କର ଲୋକପ୍ରିୟତା କମିଯିବ କି? ରାଣୀ ରାଣୀ ହେଇକି ଅଛନ୍ତି, ଆନ୍ଦୋଳନ କରିବେ ତାହେଲେ ତାଙ୍କର କଣ ଲୋକପ୍ରିୟତା କମିଯିବ? ବଢିବା କଥା, ଆନ୍ଦୋଳନ କରିବା କଥା, ମୁହଁ ଖୋଲିବା କଥା। ରାଣୀଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଟିକେ ସେ ମୁହଁ ଖୋଲିବା କଥା। ପ୍ରତ୍ୟୁଷା ରାଜେଶ୍ୱରୀଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା। ସେ ପ୍ରତ୍ୟୁଷା ରାଜେଶ୍ୱରୀ ଜଣେ ମହିଳା, ସେ ଜଣେ ମା। ସେ ମା ଟିକେ ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇଙ୍କର ଝିଅର ଦୁଃଖ ଟିକେ ବୁଝିପାରିବେ କି? ଆମେ ତ ବହୁତ ଥର ଆଲୋଚନା କଲେଣି। ଆପଣଙ୍କର ଭାଇ ଆଜି ଲାଇଭ ଦେଖୁଥିଲେ, ସନ୍ତୋଷ ପ୍ରଧାନ ଭାଇ, ରଞ୍ଜିତ ଭାଇ ବି ଗୁଡାଏ କମେଣ୍ଟ କରନ୍ତି। ରଞ୍ଜିତ ଭାଇଙ୍କ ପ୍ରତି ଆମର ଯଥେଷ୍ଟ ସମ୍ମାନ ବି ଅଛି। ସେ ଭାଇ ବହୁତ ଭଲ ଭାଇ, ଜଣେ ଭଲ ସଂଗଠନ କରନ୍ତି, ପରିପ୍ରସଙ୍ଗ ବହୁତ ଆଗକୁ ଆଣିଛନ୍ତି। ଆଉ କଂଗ୍ରେସର ବହୁତ ଯୁବ ସମସ୍ତେ ଭଲ, ସଂଗଠକ ମାନେ ବି ଲାଇଭ ଦେଖନ୍ତି। ହଁ, ଟିକେ ରାଣୀଙ୍କ ଉପରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିନେବା। ପ୍ରତ୍ୟୁଷା ରାଜେଶ୍ୱରୀ ସମସ୍ତେ ଭଲ। ପ୍ରତ୍ୟୁଷା ରାଜେଶ୍ୱରୀଙ୍କର ସ୍ଥିତି ଯେତେବେଳେ ଅନଶନ ବସିଥିଲା, ଶାନ୍ତନୁ ଭାଇ, ଗୁଗନ ଭାଇ ଯେତେବେଳେ ଅନଶନରେ ବସିଥିଲେ ପରୀ ଘଟଣାରେ, ସେ ଡାକ୍ତରଖାନା ଯାଇକି ଫଳରସ ପିଆଇକି ଅନଶନ ଭାଙ୍ଗିଥିଲେ। ସିଏ ଭାଙ୍ଗି ନାହାନ୍ତି, ଅନଶନର 6ଠ ଦିବସରେ ମୁଁ ଭାଙ୍ଗିଛି। ରାଣୀ ମା ଇଏ ସବୁ ଏଇଟା ମୁଁ ଡ୍ରାମା କରିଥିଲି। ତାଙ୍କର ଔକାତ ନାହିଁ, ରାଣୀ ମାଙ୍କର ତାଙ୍କର ଔକାତ ନାହିଁ। କାହିଁକି ଔକାତ ନାହିଁ? ତାଙ୍କର ଔକାତ ନଥିଲା। ମୁଁ ଡାକିକିରି ମୁଁ ପ୍ଲାନିଂ କରିଥିଲି, ତାହେଲେ ଟିକେ ସେଇ ପ୍ରସଙ୍ଗଟା ମୁଁ ଡକେଇଥିଲି ଆପଣ କେମିତି କଣ ରାଣୀ ମା ଆସିଲେ? ରାଣୀ ମା ଯେତେବେଳେ ଅନଶନର 5 ଦିନ ଅନଶନ ଚାଲିଲା, ରାଣୀ ମାଙ୍କର ଦେଖା ମିଳିଲାନି, କିନ୍ତୁ 6ଠ ଦିନରେ ରାଣୀ ମା ପଳେଇ ଆସିଲେ। ନୟାଗଡ଼ କଲେକ୍ଟର, ନୟାଗଡ଼ ସବ୍ କଲେକ୍ଟର ଲଗ୍ନଜିତ ରାଉତ ସାର୍ ଆସିଲେ। ଆମେ ଗୋଟେ ଲାଇଭ ଭିଡିଓ ବି କରିଥିଲେ ସେ ସମୟରେ, ଆପଣ ମନେ ପକାନ୍ତୁ। ଲାଇଭ ଭିଡିଓ ଚାଲିଥିଲା, ଏବେ ବି ସେ ଭିଡିଓ ମୋ ପାଖରେ ଅଛି, ଅନଶନ ଭଙ୍ଗର ଭିଡିଓ। ଯେ 6ଠ ଦିବସରେ ରାଣୀ ଆସିଲେ କେମିତି? ହଁ, ଟିକେ ସେଇ ପ୍ରସଙ୍ଗଟି ଆଲୋଚନା କରିବା। 6ଠ ଦିବସରେ ହଠାତ୍ ରାଣୀ ପଳେଇ ଆସିଲେ। କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଅନଶନ ଭଙ୍ଗ କରିବାକୁ ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି, କାହିଁକି ନା ମାନେ ଆମେ ସରକାରଙ୍କ ଲଢ଼ିକିରି ଆମେ ଜିତି ପାରିବାନି। କେତେ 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 କେସ୍ ହେଲାଣି, ଆମେ ଜିତି ପାରିବା ନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଅନଶନ ଭଙ୍ଗ କରିଥିଲି। ସେ ଯୋଉ ରାଣୀ ମା, ଏ ଯୋଉ ମୋ ସାନ ଭାଇ ଗୋଟେ କଣ ବିଜେପି ନେତା ହେଇଛି, ସନ୍ତୋଷ ପ୍ରଧାନ, ମୁଁ ତ ତାକୁ ହିଁ କହୁଛି, ଖେଳ କରିବା ଲୋକ ପୁରା ଆମେ। ବନ୍ଦ କରିଦଉଛି, ଟିକେ ରହିଯାଉଛି। ସରୋଜ ମା, ଆପଣ ସରୋଜ ମାଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିଛନ୍ତି। ସେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଥର ଆସିକି ତାଙ୍କ ସରୋଜର ଦୁଃଖ କଥା କହିଛନ୍ତି। ବୋଥରା କେମିତି ତଦନ୍ତକୁ ଦିଗହରା କରିଛନ୍ତି, ସରୋଜର ମା କହିଛନ୍ତି। ସେଇ ଉପରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରନ୍ତୁ। ସରୋଜର ମାଙ୍କୁ ଆପଣ କେତେ ଥର ସାକ୍ଷାତ କରିଛନ୍ତି, ଆଉ ସେ କଣ କଣ ସବୁ କହିଛନ୍ତି?
ଦି ଦିନ କାଳ ମୁଁ ଏଇ କୋର୍ଟରେ ମାନେ ଯୋଉ ମିଛ କେସ୍ ଗୁଡେ ମୋ ନାଁରେ ଖାଲି ଲାଗୁଛି, ଡେଲି ଲାଗିବ। ଆଉ ମୁଁ ଏଡେ ବଡ ଭାଗ୍ୟବାନ, ଏଇଠି ସାମ୍ବାଦିକ ସଂଘ ମୋ ନାଁରେ କେସ୍ କରୁଛି, ଆଉ ଏଠି ପୋଲିସ ଅଫିସର ମୋ ନାଁରେ କେସ୍ କରୁଛି, କିଛି ସାଧାରଣ ଲୋକ ନୁହଁ ମୁଁ। ମୁଁ ଯାଉଛି ସରୋଜ ମା ପାଖକୁ ଯିବି, ସେଇଠୁ ଲାଇଭ୍ କରିବି। ଦି ଦିନ କାଳ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଗୋଟେ ଲାଇଭ୍ କରନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି। ହଁ ଟିକେ ଆଜି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଅନୁରୋଧ କରୁଛି, ଆପଣ ଆଜି ଟିକେ ସରୋଜ ଘରକୁ ଯାଆନ୍ତୁ, ସେଠୁ ଗୋଟେ ଲାଇଭ୍ ଟେ କରନ୍ତୁ। ଯେ ଘଟଣାଟା ବୋଥ୍ରା ତାଙ୍କ ଘରେ ପଶିଲେ କେମିତି, ମୁଁ ଯାଉଛି। ତା ପରଠୁ କଣ କଣ ସବୁ ଘଟଣା ହେଲା, ପୁରା ବୋଥ୍ରାଙ୍କର ତଦନ୍ତ, ବୋଥ୍ରାଙ୍କର ଏଣ୍ଟ୍ରି ଠୁ ଆରମ୍ଭ କରି ବୋଥ୍ରା ତାଙ୍କ ଘରେ ପଶିଲେ କେମିତି, ସରୋଜଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ହେଲା କେମିତି, ପୁରା ଟୋଟାଲ ଷ୍ଟୋରି ଆମର ଦରକାର। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେମିତି, ପୁରା ଆରମ୍ଭ ଡେ 1 ରୁ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ଷ୍ଟୋରି। ନିହାତି ଭାବରେ ଏଠି ଗୋଟେ ପଟ ପରିବର୍ତ୍ତନ ହବ, ସେଇ ଘଟଣା ପୁଣି ଥରେ ରିଓପନ ହବ। ଆଉ ଆମେ ବି ରାଜନୈତିକ ମଇଦାନ ପୁରା ଓହ୍ଲେଇଛେ। ମୁଁ ନିଜେ ଡିକ୍ଲେୟାର କରୁଛି, ମୁଁ ତ 2014 ଖଣ୍ଡପଡାରୁ ଲଢିଛି, 2019 ନୟାଗଡ ଯୋଉ ରଣପୁରରୁ ଲଢିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସିଲଟକୁ ନେଇ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଜୋରଦାର ଚର୍ଚ୍ଚା, ଆମର ସବୁ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ ଲିଷ୍ଟ ବାହାରିଛି, ଆପଣଙ୍କୁ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଲୋକସଭା ପ୍ରାର୍ଥୀ କରାଯାଇଛି। ଆଉ ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ନୟାଗଡରୁ ଲଢିବା ପାଇଁ। ନା ମୁଁ ତ ଡାକିଛି ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଡାକିଛି ନୟାଗଡରୁ ପ୍ରାର୍ଥୀ ହୁଅନ୍ତୁ ବୋଲି। ହଁ ଖେଳ ତ ଆମ ହବ। ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ବଡ ଆହ୍ୱାନ, ଆମ ପାଇଁ ବଡ ଆହ୍ୱାନ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନ। ଆଉ ଏଇ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ବି ମୁଁ ଚାହୁଁଛି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦରେ ବି ସେ ନୟାଗଡ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ ଗୋଟେ କନଷ୍ଟିଚୁଏନ୍ସିରୁ ଲଢିବା ପାଇଁ, ଗୋଟେ ଜୋନରୁ ଲଢିବା ପାଇଁ। ଯେ କୋଉ ଜୋନରୁ ଲଢିଲେ ଆମ ପାଇଁ ସୁବିଧା ହବ, ଓଡଗାଁରୁ ଲଢିଲେ ଭଲ ହବ ନା ନୟାଗଡରୁ ଲଢିଲେ ଭଲ ହବ? କାହିଁକିନା 6ଟା ଜୋନରୁ ଓଡଗାଁରୁ 2ଟା ଜୋନ, ନୟାଗଡରୁ 4ଟା ଜୋନ, 6ଟା ଜୋନ ରହିଲା। ନାଇଁ ଆମେ ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା କରିବା, ଗୋଟେ ବଡ ପରୀକ୍ଷା, ଯୋଉ ଆନୁଆଲ ପରୀକ୍ଷା, ବୋର୍ଡ ପରୀକ୍ଷା ଦବା ପୂର୍ବରୁ, ଆନୁଆଲ ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ଗୋଟେ ମାନେ ବୋର୍ଡ ପରୀକ୍ଷା ଦବା ପୂର୍ବରୁ ଟେଷ୍ଟ ପ୍ରି ଟେଷ୍ଟ ଦେଲା ଭଳିଆ ଆମକୁ ଦବାକୁ ପଡେ ପରୀକ୍ଷା, ତାପରେ ଆମେ ଆନୁଆଲ ପରୀକ୍ଷା ଦବା। ଯୋଉ ଗୋଟେ ଏଠି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ହଁ କଣ କହିଲେ, କୁହନ୍ତୁ ନା କହୁନାହାନ୍ତି, କୁହନ୍ତୁ। ଆପଣ ମାନେ କଣ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରାର୍ଥୀ, ହଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କେତେ ଟଙ୍କା ଅଛି? ନାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ମୋର କେତେ ପ୍ରପର୍ଟି ସେଟା ଦୁବାଇରେ ଚର୍ଚ୍ଚା ହେଲାଣି। ମୋ ପ୍ରପର୍ଟି, ମୁଁ 2019ରେ 80 ଲକ୍ଷ ପ୍ରପର୍ଟି ଆଫିଡେଭିଟ କରିଥିଲି ବୋଲି। ହଁ 2019 ମସିହାରେ ଗଲା ବର୍ଷ ମୁଁ 80 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ପ୍ରପର୍ଟି ଆଫିଡେଭିଟ କରିଥିଲି ବୋଲି ସେଟା ଦୁବାଇରୁ ବି ଚର୍ଚ୍ଚା ହେଲାଣି। ଦୁବାଇର ରାକେଶ ଜେନା, ହଁ ସାର୍ ଶୁଣିପାରୁଛନ୍ତି? ହଁ ଦୁବାଇର ରାକେଶ ଜେନା, ଆଦିତ୍ୟ ଦାସ ଘଟଣାରେ ପୁରା ବହୁ ଚର୍ଚ୍ଚିତ ଚେହେରା ରାକେଶ ଜେନା, ସିଏ ଚର୍ଚ୍ଚା କରୁଛନ୍ତି ଯେ 2019 ମସିହାରେ ମୁଁ ଆଫିଡେଭିଟରେ ଡିକ୍ଲେୟାର କରିଛି ଯେ ମୋର ସମ୍ପତ୍ତି ହଉଛି 80 ଲକ୍ଷରୁ ଅଧିକ। ସେଥିପାଇଁ ସମ୍ପତ୍ତିର ବୋଧହୁଏ କିଛି ଅସୁବିଧା ହବନି, ଆମ ପାଖରେ ସେ ଯଥେଷ୍ଟ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି, ଯୋଉଟା କି ସମ୍ପତ୍ତି ଆମ ପାଇଁ ଅସୁବିଧା ହବନି। ଯେ ଆମେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଯୋଉଟା ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ, ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ଆମେ ମଇଦାନକୁ ଓହ୍ଲେଇବା। 500 ଟଙ୍କା ଲେଖା ବାଣ୍ଟିପାରିବେ ଆପଣ? ନା କଣ କହିଲେ? ହଁ କଣ 500 ଟଙ୍କା ଲେଖେ ଆଉ ମଦ ଟିକେ ଟିକେ ଏମିତି ବାଣ୍ଟି ପାରିବେନି? ନାଇଁ ଟିକେ ଇଏ କରିବା ଯେ କୋଉ ଜୋନ ଟା ବର୍ତ୍ତମାନ ଭଲ ହବ, ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ସବୁ ଆମର ଯୋଉ ସବୁ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଅଛନ୍ତି, 6 ଜଣ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ, ତାଙ୍କ ଉପରେ କିଛି ସମ୍ୟକ ସୂଚନା ଦେବେ କି? ଯୋଉ 6ଟି ଜୋନ ଆମର ଅଛି, ସେ 6 ଜୋନର ଯୋଉ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ମାନେ ଅଛନ୍ତି, ହଁ ଟିକେ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିଦବା। ହଁ ନାଇଁ ନୟାଗଡର 4ଟା, ଓଡଗାଁରୁ 2ଟା, ଟୋଟାଲ 6ଟା ଜୋନ। ଠିକ ଅଛି, ନହେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ଲାଇଭରେ ଆମେ ସେ ଉପରେ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦଙ୍କ ଉପରେ ପର ଲାଇଭରେ ଆଲୋଚନା କରିବା। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଏଠି ଆମେ ରାଜନୈତିକ ମଇଦାନକୁ ଓହ୍ଲେଇବା। ଆଉ ଏଠି ଅରୁଣ ସାହୁ, ଯେ କୁମ୍ଭୀର ଆଖିର ଲୁହ ଦେଖିଲେ କାନ୍ଦନ୍ତି,
ହେଲା ଆଉ ପରି ପାଇଁ କାଗଜ ଦେଖି ପଢନ୍ତି ତାଙ୍କୁ ଆମେ ନିହାତି ଭାବରେ ରାଜନୈତିକ ମଇଦାନରେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଦବା। ଆଉ ଆପଣ ସିଓର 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 ସବ୍ କଲେକ୍ଟର କଲେକ୍ଟର ହଁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ୱେଲକମ୍ କରିଛି ଆପଣଙ୍କୁ। ନାଇଁ ଏଇ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ହିଁ ଜବାବ ଦବା। ନାଇଁ ଏଇ ହଁ ନିହାତି ମାତ୍ର ନିହାତି 2 ମାସ ପାଖେ ଭିତରେ ଗଲା କଡା ନା। ଜବାବ ଦିଆଯିବ। ହଁ ନାଇଁ ମୁଁ ତ ପୁରା ଖୋଲାଖୋଲି ଭାବରେ ଡିକ୍ଲାର ବି କରୁଛି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ନୟାଗଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଗୋଟିଏ ଜୋନ୍ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ମୁଁ ଲଢିବି, ଯୋଉଟା କି ଏଇଟା ମୋ ପାଇଁ ପ୍ରାଥମିକ ପରୀକ୍ଷା ହବ। ଏଇ ହଁ ପରୀକ୍ଷାରେ ନିହାତି କେତେ ନିହାତି ଲୋକ ମତେ ବହୁତ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ରେ କାମ କରୁନି, ମୁଁ ବାଙ୍ଗାଲୋରରେ ରହିକି ସଂଗଠନ କରୁଛି। ଯେ ଗ୍ରାଉଣ୍ଡ ରେ କେମିତି କାମ କରାଯାଏ ନୋମିନେସନ ପରଦିନ ସମସ୍ତେ ଜାଣିବେ। ଯେ ନୟାଗଡ଼ ହଉଛି ଆପଣ ମାନେ ଆଉ ଗୋଟେ ଆସନ୍ତୁ। ଚର୍ଚ୍ଚା ହେଲା ନୟାଗଡ଼ ହଉଛି ହଁ କଣ ହଁ ମୋର ହଉଛି 12 ନମ୍ବର ଜୋନ୍। ହଁ ଆପଣଙ୍କର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ କିଏ ମୋ ଅଛନ୍ତି? ଜୋନ୍ ନମ୍ବର 12। ହଁ ସେ ଭାଇ ଲଢୁଥିଲା ମୋର, ସେ ହାରିଗଲା କଣ ଏଇ 90 ଅଳ୍ପ ଭୋଟରେ ସେ ହାରିଗଲା। ଆକ୍ଚୁଆଲି ସେ ହାରିନି ମ, ତାକୁ ହରେଇ ଦିଆଯାଇଛି। ହଁ ହଁ ଆଉ ଆପଣ ଆସନ୍ତୁ ସେଇ 12 ନମ୍ବରରୁ ହିଁ ଠିଆ ହୁଅନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜିତେଇକି ହଁ ଦେଖେଇଦେବି। ନାଇଁ ଆଜିଠୁ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟର ବାଲୁଗାଁ ଅଭିଯାନ ଜୋନ୍ କରିବା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛିଟା ଲେଖା ଦେବି। ହଁ ନାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛିଟା ଲେଖା ଦେବି, ବର୍ତ୍ତମାନ ଟିକେ ପୋଷ୍ଟର ବର୍ତ୍ତମାନ ଲଗେଇଦବା। ଯୋଉ ପୋଷ୍ଟରରେ ରହିବ ପରିପ୍ରସଙ୍ଗ, ଆଦ୍ୟାଶା ପ୍ରସଙ୍ଗ, କାହ୍ନା ପ୍ରସଙ୍ଗ, ନୟାଗଡ଼ ଚିନିକଳ ପ୍ରସଙ୍ଗ, ଏଇ ପ୍ରସଙ୍ଗକୁ ନେଇକି ଆମେ କିଛି ପୋଷ୍ଟର ବ୍ୟାନର କରିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଆସନ୍ତା କାଲିଠୁ ଲଗେଇଦବା, କାହିଁକିନା ଲୋକ ବି ଜାଣିବା ଦରକାର ନା, ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ବି ହଁ ଜାଣିବା ହଁ ଦରକାର। ନିହାତି କିଛି ନିହାତି ଫ୍ଲେକ୍ସ କିଛି ପୋଷ୍ଟର ନିହାତି ଭାବରେ ଅରୁଣ ହଁ ସାହୁ କେତେ ଜଣ ମୋର ଏଟାକୁ ତ ମଜା ଭାବିଚା ପୋଷ୍ଟର କରନ୍ତି, ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି। କିନ୍ତୁ ଏଟା ପୁରା ସିରିୟସ। ବାସ୍ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଫଟୋ ଅଛି, ଲେଖା ଖାଲି ମୁଁ ରେଡି ଦଉଛି, ଆପଣ ଲଗେଇବାର ବ୍ୟବସ୍ଥା ଯଦି କରିପାରନ୍ତେ ଟିକେ ଭଲ ହୁଅନ୍ତା। ହଁ କରିଦେବି। ମୁଁ କିଛିଟା ଲେଖା ଆପଣଙ୍କୁ ଦେବି। ହଁ ମୁଁ ଲେଖା ଆପଣଙ୍କୁ ଦେବି, ଆପଣ ଯେତେ ଲେଖା ହଁ ଦେବେ ମୁଁ ବି ପଠାନ୍ତୁ। ପଇସା ବି ଆପଣଙ୍କୁ ପଠେଇଦେବି। ହେଲା ପଠେଇଦେବି, ଆପଣ ଟିକେ ଯଦି ସେଇଟା କରିକି ଯଦି ଲଗେଇ ପାରନ୍ତେ, ତାହେଲେ ନିହାତି ମୁଁ ଭାବୁଛି ନୟାଗଡ଼ରେ ଆଉ ଟିକେ ଚାଞ୍ଚଲ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହୁଅନ୍ତା। ମୁଁ ବି ଭିକାରୀ ନୁହେଁ ମ, ମୁଁ ବି କୋଟିପତି। ମୋ ବାପା ଯେତିକି ସମ୍ପତ୍ତି ମୋ ପାଇଁ ରଖିଛନ୍ତି, ବସିକି ଖାଇଲେ ବି ଶେଷ ହବନି। ଠିକ ଠିକ ବାସ୍। ପୋଷ୍ଟର ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରି ମୋର, ଖାଲି ଲେଖା ପଠାନ୍ତୁ ମୁଁ ଯେ ମାନୁଛି। ତାହେଲେ ଆମ ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରତିବନ୍ଧକ କଣ? ଆମ ପାଇଁ ଅର୍ଥ ପ୍ରତିବନ୍ଧକ ନୁହଁ, ରାଜନୀତିରେ ଅର୍ଥ ପ୍ରତିବନ୍ଧକ ନୁହଁ। ଆମର ବର୍ତ୍ତମାନ କଟକ ସାଂସଦ ଭାଇ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଇଭ କୁ ଆସିଲେଣି। ସୁକାନ୍ତ ପାଢୀ ଭାଇଙ୍କୁ ନମସ୍କାର। ଯେ ସୁକାନ୍ତ ପାଢୀ ଭାଇ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସହଯୋଗ କରିବେ। ଆଉ ସୁକାନ୍ତ ପାଢୀ ଭାଇ ଯୋଗ ଦେଲେ ଆମେ ସେ ତ କଟକର ଲୋକସଭା ପ୍ରାର୍ଥୀ, ଭାଇଙ୍କ ଘର ହଉଛି ବ୍ରହ୍ମପୁର। ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ତାଙ୍କର ସ୍ୱର ବି ଉଠେଇ ଆସୁଛନ୍ତି। ଆଗରୁ ପରିପ୍ରସଙ୍ଗ ହଉ କି ଆମର ସେ କାହ୍ନାଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ଭାଇ ତ 2 ଦିନ ତଳେ ଲାଇଭ ରେ ତାଙ୍କର ପୁରା ଯୋଉ କଟକ ଲୋକସଭାର 7 ଜଣ ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଧୋଇ ଦେଇଛନ୍ତି। ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସୁକାନ୍ତ ଭାଇ ଜଣେ ପରଫେକ୍ଟ ଲୋକ ସେ କଟକ ଲୋକସଭା ପାଇଁ। ଯେ ଆମ ପାଇଁ ତାହେଲେ ବଡ ଆହ୍ୱାନ କଣ? ଆମେ ଯୋଉ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଇଲେକ୍ସନ କୁ ମାନେ ବାହାରିବା, ମଇଦାନକୁ ଓହ୍ଲେଇବା, ଯେ ଆମ ପାଇଁ ବଡ ଆହ୍ୱାନ କଣ? ଆପଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ଆପଣଙ୍କର କଣ ଆହ୍ୱାନ? ଭଲ କଥା, ଆମେ ଲଢେଇ କରିଛେ, ଲଢେଇ କରିବା ଆଉ ଆହ୍ୱାନ କଣ? ଆଉ ଲଢିକିରି ମରିବା। ମତେ ଜେଲରେ ପୁରେଇଲେ, ମୋ ହାତରେ ଗୋଡରେ କଡା ଲଗେଇଲେ, ଆଉ ଆହ୍ୱାନ କଣ? ଏଇ ମୁଁ ପୁରା ମୁଁ ଏମିତି ବଡ ଭାଗ୍ୟବାନ, ଯୋଉଠି ପୋଲିସ ଅଫିସର ମୋ ନାଁରେ କେସ୍ କରୁଛି। ଲାଜ ସରମ ଟିକେ ଯେ ଥାନ୍ତା ତମକୁ। ଆପଣଙ୍କ ଗୋଡରେ କଡି ପଡିଥିଲା, କିନ୍ତୁ ଗୋବିନ୍ଦଙ୍କ ହାତରେ ଗାମୁଛା ପଡିଥିଲା। ସିଏ ତ ଦୁନିଆ ଦେଖିଲା।
ତେଣୁ ସେଇ ଆହ୍ୱାନ ଆମର ତାପରେ କିଛି ଯେ କହନ୍ତୁ ଆମ ଯେ ଆପଣଙ୍କ ହାତରେ ଗୋଡରେ ଗୋଡରେ କଳି ପକାଅ ପକାଅ ଆମ ଯେ ହାତରେ ଆମର ଗୋଡରେ ଏନ୍ଆଇଏ ର ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ବିଜେଡିର ନେତା ନେତ୍ରୀ ମାନେ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଦୀପକ କୁମାର ଏନ୍ଆଇଏ ରେ କାମ କରୁଥିଲେ, ନ୍ୟାସନାଲ ଇନଭେଷ୍ଟିଗେଟିଂ ଏଜେନ୍ସି ଏନ୍ଆଇଏ ରେ କାମ କରୁଥିଲେ। ଯେ ଏନ୍ଆଇଏ ରୁ ସେ କଣ ଏଇ ଶିକ୍ଷା ଲାଭ କରିଛନ୍ତି ଯେ ଗୋବିନ୍ଦ ଭଳିଆ ଅପରାଧୀ, ଯେ ମଣିଷ ମରା ଅପରାଧୀ, ତା ହାତରେ ଗାମୁଛା ବନ୍ଧା ହବ? ପୁଣି ଗୋଟେ ପୋଲିସର ହାତରେ, ଗୋଟେ ପୋଲିସ ହାତକୁ ଗୋବିନ୍ଦ ହାତ, ଦି ଜଣ ଗୋଟେ ହାତ ପୋଲିସର ଗୋଟେ ହାତ ଗୋବିନ୍ଦର, ଦି ହାତକୁ ଗାମୁଛାରେ ଗୁଡା ହଉଛି। ଏଇଟା କଣ ଏନ୍ଆଇଏ ରେ ତଦନ୍ତ? ଏନ୍ଆଇଏ ରେ ଏମିତି ତଦନ୍ତ କରାଯାଏ? ସେଟା ଲଭ ମ୍ୟାରେଜ ଥିଲା ଆଉ ତମର କଣ ଅସୁବିଧା ହେଲା? ଭଲ କଥା। ମାନେ ଯୋଉ ଗୋଟେ ଲଭ ଗୀତଟେ ଥିଲା ମ୍ୟାରେଜ ରୋହିତ ସାଙ୍ଗେ ଇଲିଶର ବାହାଘର, ନାଇଁ ରୋହିତ ସାଙ୍ଗେ ଇଲିଶର ବାହାଘର, ଯେ ଦୀପକ କୁମାର ଏଇଟା କଣ ଶିକ୍ଷା ଲାଭ କର? ଯେ ଆମ ନୟାଗଡର ମୁଖପାତ୍ର, ନୟାଗଡର ପୂର୍ବତନ ଏଇ ଯେ ଆମର ଖଣ୍ଡପଡାର ପୂର୍ବତନ ବିଧାୟକ, ନୟାଗଡ ଜିଲ୍ଲାର ମାନେ ଆମେ ବିଧାୟକ ତାଙ୍କୁ କହିବା, ପୂର୍ବତନ ବିଧାୟକ ଯୋଉ ଆମର ଅରୁଣ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର ପୁଅ ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ, ସେ ବିଜେଡିର ମୁଖପାତ୍ର ଅଛନ୍ତି। ଆଉ ବିଜେଡିର ମୁଖପାତ୍ର ମାନେ ତ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସବୁଦିନ କହୁଛନ୍ତି ଯେ କ୍ୟାପ୍ଟେନ ଦିବ୍ୟଶଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦୋଷ, ବିରୋଧୀ ମାନେ ଡାଟି ପଲିଟିକ୍ସ କରୁଛନ୍ତି, ରାଜନୈତିକ ଫାଇଦା ଉଠାଉଛନ୍ତି। ଯେ ସେ ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ ଟିକେ କୁହନ୍ତୁ ଯେ ଏନ୍ଆଇଏ ରେ କଣ ଏଇଆ ଶିଖିଥିଲେ ଦୀପକ କୁମାର ଯେ ଗାମୁଛାରେ ଗଣ୍ଠି ପକା ହବ? ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ ଆମେ ଆର ଉତ୍ତର ଆଶା କରିବା। ନିହାତି ନିହାତି ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ ନିହାତି ତମେ ଉତ୍ତର ଦାୟୀ। ଗାମୁଛାରେ ଗଣ୍ଠି ପଡିଲା କଣ ପାଇଁ? ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ ଜଣେ ମୁଖପାତ୍ର ଟିକେ କହନ୍ତୁ ଯେ କଣ ପାଇଁ? ପ୍ରମିଳା ମଲ୍ଲିକ ଟିକେ କୁହନ୍ତୁ, ବବି ଦାସ କହନ୍ତୁ, ଯୋଉ ବବି ଦାସ କହୁଛନ୍ତି ମା କୁ ମାମୁଁ ଘର, ଯୋଉ ବବି ଦାସ କହୁଛନ୍ତି ମା କୁ ମାମୁଁ ଘର, ସେ ବବି ଦାସ ଟିକେ କହନ୍ତୁ ଯେ ଗାମୁଛାରେ କଣ ପାଇଁ ଗଣ୍ଠି ପଡିଥିଲା? ଇଏ କଣ ହଉଛି ଆପଣଙ୍କ ଏନ୍ଆଇଏ ର ଅନୁଭବ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ? ପଟ୍ଟନାୟକ ସିଏ ଗୋଟେ ଡକାୟତ। ଅନୁଭବ ପଟ୍ଟନାୟକ ଗୋଟେ ଡକାୟତ। ଏବେ ବି ମୋର ମାନେ ବହୁତ ପଇସା ମାନେ ବାକି ରଖିଦେଲେ, ସେ ମତେ ଦେଲେନି। ତେଣୁ ଆମେ ଯାଇକି ବୁଲି ବୁଲିକିରି ଖୋଜି ଖୋଜିକିରି ସମସ୍ତଙ୍କୁ ପଚାରିବା, ଉତ୍ତର ଦିଅ। ତାଙ୍କ ଭଉଣୀକୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ବିବାଦ ହେଇଥିଲା, ତାଙ୍କ ଭଉଣୀ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଘର ସାମ୍ନାରେ ଅନଶନରେ ବସିଥିଲେ। ଯେ କଣ କମ୍ପ୍ରମାଇଜ ତାଙ୍କର ସରିଗଲାଣି, ଏଥିରେ ଆମେ କାହିଁକି ଫ୍ୟାମିଲି ଭିତରେ ପଶିବା କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ସେ ଫ୍ୟାମିଲି ଜ୍ୟୋତି ମ୍ୟାଟର। ଭାଇ ନମସ୍କାର। ଜ୍ୟୋତି ଭାଇ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ଶିକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ, ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ ବର୍ତ୍ତମାନ ଲାଇଭରେ ଅଛନ୍ତି। ଜ୍ୟୋତି ଭାଇ ଯେ ଆମର ସାର୍ ଆମର ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ବି ବଛା ସରିଲାଣି। ମତେ ଟିକେ କାଟି ଦିଅନ୍ତୁ। ହଁ ଆଜ୍ଞା ଠିକ ଅଛି, ଧନ୍ୟବାଦ। ଟିକେ ଖାଲି ସେଇ ଶେଷ ଉତ୍ତର ଟିକେ ରଖନ୍ତୁ। ହଁ ଟିକେ ଶେଷ ଉତ୍ତର ରଖନ୍ତୁ। କୁହନ୍ତୁ। ସେ ଯୋଉ ଆମର ଯୋଉ ଲିଷ୍ଟ ବାହାରିଛି, ଯୋଉ ମନ୍ତ୍ରିମଣ୍ଡଳ ଲିଷ୍ଟ, ସାଂସଦଙ୍କ ଲିଷ୍ଟ, ସେ ଉପରେ ଆପଣ କଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେବେ? ସେଇଟା ଏଇଟା ଆମର ଗୋଟେ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ସମର୍ଥନ ଦେବିନି ଆପଣଙ୍କୁ। ଆପଣ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କ ଇଏରେ ଆପଣ ଯୋଉ ଲଢେଇ କରୁଛନ୍ତି, ସେଇ ଲଢେଇରେ ଆପଣ କାହାକୁ କାହାକୁ କୋଉଠି ସିଲେକ୍ସନ କରିଛନ୍ତି ଆଉ କଣ। ଯିଏ ଲଢୁଆ, ଯୋଉ କଲେକ୍ଟରଙ୍କ ଯିଏ ସହିତ ଯୋଉ କଥା ଲଢିବ। ହେଇଥିଲେ, ଯୋଉ ଅଡିଓଟିଏ ଆପଣ ଶୁଣିଛନ୍ତି ନା ଶୁଣିନାହାନ୍ତି? ହଁ, କଲେକ୍ଟରଙ୍କ ସହିତ ଯୋଉ କଥା ହେଇଥିଲି, ସେ ଅଡିଓଟା ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ପଠେଇଥିଲି, ଶୁଣିଛନ୍ତି? ହଁ ମୁଁ ଶୁଣିଛି। ସବ୍ କଲେକ୍ଟରଙ୍କ ସହିତ ଯୋଉ କଥା ହେଇଥିଲି, ସେ ଅଡିଓ ପଠେଇଥିଲି, ସେଟା ଶୁଣିଛନ୍ତି? ସବ୍ ଶୁଣିଲା ପରେ କଣ ଲାଗୁଛି? ଆମ କଲେକ୍ଟର ଭଲ ଇଂଲିଶ କହନ୍ତି। ଆମେ କଣ ଇଂଲିଶ ଜାଣିଛୁ କି? ନାଇଁ ଭଲ ଇଂଲିଶ କହନ୍ତି। ତାପରେ ସେ କହିଛନ୍ତି we are looking into the matter, we are following the case। କିନ୍ତୁ କାହ୍ନାର ମା କହୁଛନ୍ତି ଆଜି ଯାଏ କଲେକ୍ଟର କିଛି ଫୋନ ଟେ ବି କରିନାହାନ୍ତି। ମୁଁ ଇଂଲିଶ ଜାଣିଛି ପରା, ମୁଁ ବହୁତ ପଢିଛି। ମୁଁ ଦ୍ୱିତୀୟରେ 2 ଥର ଫେଲ ହେଇଛି, ଚତୁର୍ଥରେ 4 ଥର, ଷଷ୍ଠରୁ ନଷ୍ଟ। ବୁଝିଲେ କି? କଲେକ୍ଟରଙ୍କୁ ମୋର ଲାଷ୍ଟ ପ୍ରତିଜ୍ଞା ନେବେ। ନନ୍ସେନ୍ସ ଇଡିୟଟରେ ଆସିଥିଲେ, ସୋରିଷ ତେଲ, ଜଡ଼ା ତେଲ, ନଡ଼ିଆ ତେଲ, ପାମୋଲିନ ତେଲ।
ठीक अच्छे ଆଉ କୋଉ धन्यवाद ଇଂଲିଶ ମୋର श्रीधर सर ଦରକାର। हाँ जे से मते परिचय मागिले प्रथमे से परिचय मागिले जे तमे किए जे निश्चित भाव में जब जिला परिषद इलेक्शन लड़िबा ତମେ ଉତ୍ତର ଭାଇ ताले पोमाटुटु ବାମ परिचय ଲୋକ जानि परिबो किए ସମସ୍ତେ ମୁଁ କୋଶ୍ଚିନ୍ କରିବେ। ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି। जने भाई कमेंट करछंती जने भाई कमेंट करछंती कलेक्टर रो पिला अछंती ना नाही भलो कमेंट करछन ज्योति भाई हमर कमेंट करछन हम मंत्री कमेंट करछंती हां जेठी कलेक्टर रो पिला ବଢିଆ अछंती ଭାଇ ना नाही ନହେଲେ ନାଇଁ ସେ ଭାଇ କି କହିଦିଅ ସେ ପିଲା କରିଦେବେ। धन्यवाद सर नहीं एते सब प्रसंग गोटे परि प्रसंग रे संपूर्ण नीरव रहिले आद्यासा प्रसंग पे मुंड खोलु नांती कान्हांकर प्रसंग रे मुंड खोलु नांती स्वास्थ्य कार्ड सेटा भी काम रे लागुनी गोटे पिला गुरुतर अवस्था रे अछि तार गोड़ कटि जायछि गोड़ कटि जायछि हाथ वर्तमान कटा हबा ऊपर किंतु स्वास्थ्य कार्ड काम करूनी ताले एटा नयागढ़ जिल्लापालकर कोनो उत्तर दायित्व न से निजे कहचंती जे आमे सब करि परिबु नयागढ़ जिला प्रशासन चाहिले सब करि परिबु ଜିଲ୍ଲାପାଳ ନୁହନ୍ତି ସେ ଜିଲ୍ଲାପାଳ ନୁହନ୍ତି ସେ ଢିଲାପାଳ। ढिला पण निहाती ढिलापाଳ ଆଉ ସେ କଣ कोविड କରିବେ। परिचालना को नहीं कि से मुंह खोलेनी ठीक ठीक कोविड परिचालना को नहीं मते ସେ ढिलाପାଳ नयागढ़ चिन्नीकल पई भी नीरव नयागढ़ चिन्नीकल रो ताला खुलिया भी बहुत चिन्नीकल संपत्ति भी सर्वे करछन जाई जोटा आपण काली भी कहउतले चिन्नीकल भाई आपण चारियाडे पूरा ये हले ଏବେ ବି ଆସନ୍ତୁ ଦେଖିବେ ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ବି ଲୁଟ ଚାଲିଛି ଚିନି କଳ आज गोटे चिन्नी ରେଗୁଲାର आज दीटा लाइव हम आशा करिया ରେଗୁଲାର आपण गोटे लाइव गोटे चिन्नी कल रु गोटे लाइव करंतु गोटे लाइव चिन्नी कल रु हो आ गोटे लाइव सरजंग परिवार रु दुईटा लाइव आज आपण तरफ टे कराले भलो हंता गोटे नयागढ़ चिन्नी कल रो लाइव हाँ द्वितीय सरजर भाईर प्रतिक्रिया ठीक ଅଛି ठीक ଅଛି ठीक ଅଛି ठीक ଅଛି जे नमस्कार सरजर भौणीकर बाहागर होला किंतु सरज भौणीकर बाहागर होला किंतु सरज आसी पारलेनी से पूरा माने सिस्टम हम सिस्टम होची भूल जो सिस्टम हां ओरे सेटा को कोन कहंती की बेल कहंती ओटे सेटा भी तार होई परलानी निरीह पिलाटा माने जेल रे बसिगिरी गोविंद गोविंद आलुओ कटि जाउची गोविंद थाना रु फेरार हे जाउची हेगला तागर पावर अछि हमर नाइ पुरा पावर एथरा आनिया आ काई व्यस्त हो आपण जने हृदरोगी आपण हृदरोगी किंतु आपण को गोडरे बेडी पडुची किंतु प्रशांत जगदेव जेतले गिरफ होउछंती तांकर हृदरोग बाहरी जाउची आगुरु नथिला गिरफ हला पर हृदरोग बाहरी जाउची जेतले बाडिया पिटा करंती सेतले तांकर हृदरोग भलो हो जाय आ से हृदरोग हेल तांको थाना रे न रखी डाक्टर खाना रे रखा हला ठीक अछि आमे भी सेया करिया कोन करिया करी पकांतु बेडी पकांतु जा भी करजुनी करंतु भी सेया करा हेतिला प्रभात विश्वाल भी से को दुरारोग्य व्याधि रे पडिथिले जे चिटफंड केस रे जेतले जेल गले तांकर से व्याधिटा बाहरला आ से बहुत दिन धरि दीर्घ दिन धरि एससीबी रे चिकित्सित हले सुकांत भाई रिक्वेस्ट पठांतु ज्योति भाई रिक्वेस्ट पठांतु
ज्योति भाई सुकांत भाई रिक्वेस्ट पठाନ୍ତୁ ଯୋଉମାନେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇ रिक्वेस्ट पठाନ୍ତୁ। रंजीत भाई रिक्वेस्ट पठाନ୍ତୁ। हाँ जड़े भाई करछुंदी पद्माला मैडम कमेंट करछुंदी खाली गपुछना किछि करूछ निहाती भाबरे करा जिवो पंचायत इलेक्शन आसुची तापे करा जिवो। शिव रामेश्वर हर हर भोले नमः शिवाय। आपण रिक्वेस्ट अप्रूव करछि। शिव रामेश्वर हर हर भोले नमः शिवाय। ज्योति भाई मोबाइल को बुलाई रखंतु मु आपन को आलसे रिक्वेस्ट पठेछि आपन अप्रूव करंतु। मोबाइल को बुलाई रखंतु मु रिक्वेस्ट पठोछि आपन अप्रूव करंतु। भाई डिक्लाइन हो जाउछि मोबाइल को रोटेशन ऑन करी बुलाई रखंतु। भाई नमस्कार। नमस्कार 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 जय जगन्नाथ। पूरा आरंभ लाइव देखुछंदी जे आपण कोन प्रतिक्रिया रखि। ना ना मु आरंभरू देखिनी सॉरी मु टिके किछि समय पर पूर्व देखिछि। हां आपण जहा देखिछंदी सेहि पर प्रतिक्रिया रखंतु। हां मु तो माने जस्ट लास्ट हबो देखिले 10-15 मिनिट हबो विशेष कोन आलोचना जहा देखिले टी से पर प्रतिक्रिया रखंतु जेठी प्रशांत जगदेव टी श्रीधर भाई प्रसंग आसीबा जे आलुओ लिभि जाउची गोविंद थाना रु फेरार हो जाउची। मु सेति पय कहउथली जे आलुओ आउ थरे लिभा जाउ आ गोटे मीडिया प्रेस सामने रे समस्त सामने रे गोटे आउ थरे रिक्रिएशन करा जाउ सीन गोविंद केमिति डेंगी जाउची देखिबा आ से केमिति आखुआडी पंदे जाउची को गाड़ी रे जाउची गोटे ताकू फ्रीडम दिया जाउ आ थरे से जाउ केमिति रिक्रिएशन सीन रिक्रिएशन करा गले पर्दा पानी क्षीर पानी सब अलगा हे जियो से जति डेंगी जाई पर सांसद प्रार्थी हमर श्रीधर भाई लाइव रे ऐड हेतिले आपण श्रीधर भाई को कथा भी जानिथिबे जे तांकू जो डीसीआल जो डीसीआल वर्तमान चर्चा रे से तांकू भी गिरफ्त करथिले आ से गिरफ्त होइतिबा समय रे तांको गोड़ रे कड़ी पड़ितला श्रीधर भाई गोड़ रे कड़ी पड़ितला किंतु प्रशांत जगदेव जते बेले गिरफ्त होचंदी तांकर हृदरोग बाहरी जाउची डाक्तरखाना थाना बदले डाक्तरखाना रखा होची। ज्योति भाई आपसे रिक्वेस्ट पठांदु सुकांत भाई रिक्वेस्ट पठांदु। ज्योति भाई आपसे रिक्वेस्ट पठांदु। शिव जटाधरा हर हर भोले नमः शिवाय। दिल्ली भाई रिक्वेस्ट पठांदु आ जो जने ऐड होबै चाहते रिक्वेस्ट पठांदु। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय। किसे कमेंट पढ़ना देखिए पद्मालय पटनायक कमेंट करछंती खाली गपुछ पद्मालय पटनायक कमेंट करछंती जे खाली गपुछ। रश्मि भाई नमस्कार एडवोकेट रश्मि रंजन भाई सोनपुर लाइव रे अछंती देखुछंती। ज्योति भाई कमेंट करछंती डीआईजी दीपक कुमार कुंडा खाई डीआईजी निहाती ठीक कहछंती। हां ज्योति भाई आउथर रिक्वेस्ट पठांदु। ज्योति भाई कमेंट करले सॉरी फोन आसला कटि गला। सुकांत पाढ़ी लिखिछंती पाढ़ी भाई लिखिछंती मूर्ख पात्र।
ପଦ୍ମାଳା ଭଉଣୀ ଜଣେ କମେଣ୍ଟ କରିଛନ୍ତି ଖାଲି ଗପୁଛ ନା କିଛି କରୁଛ ଭାଇ। ନିହାତି ସେଇଥିପାଇଁ ତ କୁହାହେଲା, ସେଇଥିପାଇଁ କୁହାହେଲା ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ନିର୍ବାଚନ ବୈତରଣୀକୁ ଆମକୁ ଓହ୍ଲେଇବାକୁ ପଡିବ। ଆମର ଯୋଉ ନୌକା ଅଛି ସେ ନୌକାଟାକୁ ନିର୍ବାଚନ ବୈତରଣୀରେ ଭସେଇବାକୁ ପଡିବ। ଆପଣ ଯୋଉ କମେଣ୍ଟ କରିଛନ୍ତି ଖାଲି ଗପୁଛ ନା କିଛି କରୁଛ ଭାଇ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ 2 ମାସ ଭିତରେ ଆମେ କିଛି କରିକି ଦେଖେଇବା। ମୁଁ ତ ଓପନ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ଦଉଛି, ମୁଁ ନିଜେ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଭାବରେ ଲଢିବି। ଆଉ ଯୋଉ ଲୋକସଭାରୁ ମୁଁ ଯୋଉ ବିଧାନସଭାରୁ ମୁଁ ଲଢିବାକୁ ଚାହୁଁଛି ନୟାଗଡ଼ ବିଧାନସଭା ଅରୁଣ ସାହୁଙ୍କ ବିପକ୍ଷରେ, ମୁଁ ସେଇ ଜୋନରୁ ତାଙ୍କର ଯୋଉ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଯୋଉ 6ଟି ଜୋନ ଅଛି, ଓଡଗାଁରୁ 2ଟା, ନୟାଗଡ଼ରୁ 4ଟା, ସେ 6ଟା ଜୋନରୁ ଗୋଟିଏ ଜୋନ ମୁଁ ବାଛିବି। ତାହେଲେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ଭାବୁଛି ଆପଣ ଠିକ ଉତ୍ତରଟି ପାଇଲେ। ଆଉ ଏଠି କୋମାଟୁଟୁ ମତେ ପଚାରିଲେ ତମେ କିଏ? ବହୁତ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ କାମ କରୁନି। ଠିକ ଅଛି, ଆମେ ଡାଇରେକ୍ଟ ଇଲେକ୍ସନ ଓହ୍ଲେଇବା। ସେଇଠି ଆପଣ ମାନେ ଜାଣିବେ, କୋମାଟୁଟୁ ଜାଣିବେ ମୁଁ କିଏ, ଆଉ ଆମର ଯୋଉ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ସେ ଦୁବାଇରୁ ହଉ କି ଆମ ଓଡିଶାରୁ ହଉ କି ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆରୁ ହଉ, ଯୋଉମାନେ ବି କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ କଣ କାମ କରୁଛି, ପରୀର ବାପା ମାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିଛି ନା ନାହିଁ, ଆଦିତ୍ୟଙ୍କର ବାପା ମାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିଛି ନା ନାହିଁ, ଆଉ ଯେତେବେଳେ ସେ ଇଲେକ୍ସନକୁ ଓହ୍ଲେଇବି ସେତେବେଳେ ଆପଣ ଜାଣିବେ ଯେ ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ କେମିତି କାମ କରାଯାଏ। ସେ ସମୟ ବି ବହୁତ କମ ଅଛି, ମାନେ ପାଖେଇ ଆସିଲାଣି। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଗ୍ରାଉଣ୍ଡକୁ ଓହ୍ଲେଇବା। ଆଉ ଶ୍ରୀଧର ଭାଇଙ୍କୁ ଯୋଉଟା କହିଲି ଆଜି, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ପୋଷ୍ଟର ଅଭିଯାନ ଏଇ 2 ଦିନ ଭିତରେ ଆରମ୍ଭ ହବ। କିଛି ନହେଲେ ରବିବାର ଭିତରେ କିଛିଟା ପୋଷ୍ଟର ଲାଗୁ। ପୋଷ୍ଟରରେ ପ୍ରସଙ୍ଗ ରହିବ ପରିପ୍ରସଙ୍ଗ, ଆଦ୍ୟାଶା ପ୍ରସଙ୍ଗ, କାହ୍ନା ପ୍ରସଙ୍ଗ, ନୟାଗଡ଼ ଚିନିକଳ ପ୍ରସଙ୍ଗ, ଅରୁଣ ବାବୁଙ୍କର ଡ୍ରିମ୍ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ବଲାଙ୍ଗୀ ବନ୍ଧ, ନୟାଗଡ଼ ନୂଆ ବସଷ୍ଟାଣ୍ଡ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କାର୍ଡର ବାସ୍ତବତା କଣ। ଆପଣ ତ ମୁଁ ପୋଷ୍ଟ କରିଥିଲି, ଆପଣ ସବୁ ମୋ ପୁରୁଣା ପୋଷ୍ଟର ସବୁ ଦେଖିଥିବେ, କଣ ସବୁ ଲେଖା ହେଇଥିଲା। ସେଥିରେ ଆଉ କିଛି ଯୋଡିବାର ସମୟ ଆସିଛି। ଆଇନ ତା ବାଟରେ ଯାଉଛି, ମାକୁ ମାମୁଁ ଘର, କୁମ୍ଭୀର ଆଖିର ଲୁହ, ରାଜନୀତିର ଧାର, ରାଜନୀତିର 2ଟି ଧାର, ଉନ୍ନତି ସାଙ୍ଗରେ ସମାଜ ସଂସ୍କାର, এই ବିଷୟରେ ଆମେ ଲେଖିବା। କିଛି ଲିଫଲେଟ ମଧ୍ୟ ବାଣ୍ଟିବା। ମୁଁ ଶ୍ରୀଧର ସାରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ କିଛି ଲିଫଲେଟ ମଧ୍ୟ ତିଆରି କରନ୍ତୁ। ମୁଁ ଅର୍ଥର ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ କରିବି, କାହିଁକିନା ଦୁବାଇରୁ ବି ଚର୍ଚ୍ଚା ହେଲାଣି ଯେ ମୁଁ କୁଆଡେ 80 ଲକ୍ଷର ମାଲିକ। ଠିକ ଅଛି, ଯାହା ହଉ ଦୁବାଇରେ କଥା ଯାଇକି ପହଞ୍ଚିଲାଣି ଜେନା ବାବୁ। କିନ୍ତୁ ଜେନା ବାବୁ ଉତ୍ତର ରଖିବେ କି ସେ ଢେଙ୍କାନାଳରୁ ଯୋଉ 20,000 ନା 40,000 ଦୁବାଇ ଯାଇଛି, ଦୁବାଇରୁ ସେଟା କେତେବେଳେ ଓଡିଶା ଆସିବ? ଢେଙ୍କାନାଳର ଯୋଉ ବନ୍ଧୁ ଜଣକ ପଇସା ପଠେଇଥିଲେ, ସେ ବହୁତ ଦୁଃଖର ସହିତ କହୁଛନ୍ତି ଯେ ସେଇ କଥା ଉଠେଇଲେ ମତେ ସୋଧା ଶୁଣିବାକୁ ପଡୁଛି ଯେ ଦୁବାଇରୁ ଅର୍ଥ, ଢେଙ୍କାନାଳରୁ ଅର୍ଥ ଦୁବାଇ ପଳେଇଲା, କିନ୍ତୁ ଦୁବାଇରୁ ଅର୍ଥ ଢେଙ୍କାନାଳ କାହିଁକି ଆସିପାରୁନି? ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ଲାଇଭରେ ଡିଟେଲ ସେ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଦୁବାଇ ବ୍ୟକ୍ତି କିଏ, ଦୁବାଇ ଜେନା କିଏ, ଢେଙ୍କାନାଳର ସେ ବାବୁ ଜଣକ କିଏ, କୋଉ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଢେଙ୍କାନାଳରୁ ଦୁବାଇ ଅର୍ଥ ଗଲା, ଆଉ ଦୁବାଇରୁ ଅର୍ଥଟା କଣ ପାଇଁ ଏଠିକି ଆସୁନି। ଆଗରୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଶାନ୍ତ ବାରିକ ଭାଇ, ସୁନୀଲଙ୍କର ଏଇ ଦୁବାଇ ଅର୍ଥକୁ ନେଇକି ଲାଇଭରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଥିଲେ, ସେଟା ଆପଣ ମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ। ଆଉ ଜଣେ ବନ୍ଧୁଙ୍କ ବିଷୟରେ ଟିକେ ଆଲୋଚନା କରିବା, ମହାରଣା ଭାଇ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ତାଙ୍କର ସ୍ୱର ବହୁତ ଶାଣିତ। ପରିପ୍ରସଙ୍ଗରେ ସେ ଯୋଉ ଭଳି ଭାବରେ ସ୍ୱର ଉଠେଇଛନ୍ତି, ମାନେ ଉଠେଇଥିଲେ ଆଗରୁ, ମୁଁ ତ କହିବି ଯେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ବାହାରୁ ପ୍ରଥମ ସ୍ୱର ହିଁ ତାଙ୍କର ଉଠିଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସୁଭାଷିଷ ଷଡଙ୍ଗୀଙ୍କର ସ୍ୱର ଉଠିଥିଲା, ଅନ୍ୟ ଭାଇମାନଙ୍କର ସ୍ୱର ଉଠିଥିଲା, ଅକ୍ଷୟ ଭାଇ, ଗଗନ ଭାଇ, ଜ୍ୟୋତି ବଦମାସ ଭାଇ, ଏମାନେ ତ ପ୍ରତ୍ୟେକ ଲାଇଭରେ ଯୋଡି ହୁଅନ୍ତି। ବିଶେଷ କରି ଅକ୍ଷୟ ଭାଇଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି, ଗଗନ ଭାଇଙ୍କୁ ଦେବି, କାରଣ ସେମାନେ ଯଦି ଲାଇଭରେ ଯୋଡି ହେଇନଥାନ୍ତେ ତାହେଲେ ଏଇ ଆଲୋଚନାଟା ଏତେ ଆଗକୁ ଆସିପାରି ନଥାନ୍ତା। ଅବଶ୍ୟ ଆଉ କୋଉ ନୂଆ ଚରିତ୍ର ଆସିଥାନ୍ତେ,
କିନ୍ତୁ ସେମାନେ ଯେତିକି ସହଯୋଗ କରିଛନ୍ତି ବହୁତ ମାନେ ଆବଶ୍ୟକତାଠୁ ବହୁତ ଅଧିକ। ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆଶା ରଖିବା ଯେ ମହାରଣା ଭାଇ ଆଉ ରାକେଶ ଜେନା ଭାଇ, ଅକ୍ଷୟ କର ଭାଇ, ଗଗନ ଭାଇ, ସୁଭାଶିଷ ଷଡଙ୍ଗୀ ଭାଇ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନ ସମୟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ପ୍ରଚାର କରିବେ। ଦୁବାଇ ଜେନା ଭାଇ ସେ ତ କହିସାରିଛନ୍ତି ଯେ ସନ୍ତୋଷ ଭାଇ ଯୋଉଠୁ ଛିଡା ହେବେ ସେ ସେଠି ପୋଷ୍ଟର ଅଭିଯାନ କରିବେ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। ଦୁବାଇ ଜେନା ଭାଇ ରହିଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମର ପୋଷ୍ଟର ଅଭିଯାନରେ ସୁବିଧା ହେବନି। ପୋଷ୍ଟରର ଦାୟିତ୍ୱ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଦୁବାଇ ଜେନାଙ୍କ ଉପରେ। ଆଉ ତାଙ୍କର ସହଯୋଗୀ ହରେ କୃଷ୍ଣ ଭାଇ, ମୁକ୍ତି ଭାଇ, ବୀରେନ୍ଦ୍ର ଭାଇ ସେ ବି କହିଛନ୍ତି ଯେ ରାଜନୈତିକ ମଇଦାନରେ ବାଉଣ୍ଡରୀ ପାର କରିବାଟା ବହୁତ କଷ୍ଟ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମେ ତ ଏଠି କହିବା ଯେ ମୁକ୍ତି ଭାଇ, ବୀରେନ୍ଦ୍ର ଭାଇ ତେର୍ଛା ବାଣ ମାରିବାରେ ବହୁତ ଏକ୍ସପର୍ଟ, କିନ୍ତୁ ସିଏ ଭାବନ୍ତୁନି ଯେ ତେର୍ଛା ବାଣ କେବଳ ତାଙ୍କୁ ଏକା ମାରି ଆସିଛି, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ବି ମାରି ଆସେ। ଆଉ ବୀରେନ୍ଦ୍ର ଭାଇଙ୍କର ସେ ତେର୍ଛା ବାଣ ଆମର ଅରୁଣ ସାଙ୍କ ପାଇଁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ କାମରେ ଆସିବ, ଗଦାଧର ପରିଡ଼ାଙ୍କ ପାଇଁ କାମରେ ଆସିବ। ଆଉ ଆମେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ, ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ 24ଟି ଜୋନ୍ ଅଛି। ଯେହେତୁ ଭାପୁର ବ୍ଲକରେ ବିରୋଧୀ ନାହାନ୍ତି, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିରୋଧୀ ଶୂନ୍ୟ ଭାପୁର ବ୍ଲକ, ସେଠି ବିଜେପି ଦୁର୍ବଳ, କଂଗ୍ରେସର ସ୍ଥିତି ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଭାପୁର ବ୍ଲକର 3ଟି ଜୋନକୁ ପ୍ରଥମେ ଟାର୍ଗେଟ ଦେବା, ତାକୁ ଟାର୍ଗେଟ କରିବା। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଭାପୁରରେ ଗୟାଧର ପରିଡ଼ାଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ହବ, ବେଣୁଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ ହବ ସିଲଟ। ଚିହ୍ନ ମିଳି ନପାରେ, ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ଚିହ୍ନ ଟିକେ ଅଲଗା ରହିବ। ଯେମିତି ସୌମ୍ୟରଞ୍ଜନଙ୍କର ମାଠିଆ ଚିହ୍ନ ଥିଲା, କିନ୍ତୁ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ତାଙ୍କର ଜିଲ୍ଲା ପରିଷଦର ଚିହ୍ନ ରହିଥିଲା ବାଳକ ବାଳିକା। ମାଠିଆ ଚିହ୍ନ ବିଧାୟକ ଇଲେକ୍ସନ ସମୟରେ, ବାଳକ ବାଳିକା ଚିହ୍ନ ରହିଥିଲା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ସମୟରେ। ସେଥିପାଇଁ ଆମର ବର୍ତ୍ତମାନର ଚିହ୍ନ ହଉଛି ସିଲଟ, ଯୋଉଟା କି ଆମର ବିଧାନସଭା ଲୋକସଭା ପାଇଁ ଚିହ୍ନ ହଉଛି ସିଲଟ। ଆଉ ସାର୍ ଯୋଉଟା ନାଁଟି ଦେଇଥିଲେ ଆମର ଅଜିତ ସାର୍, ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଜନହିତ ପାର୍ଟି କିମ୍ବା ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ଜନସ୍ୱାର୍ଥ ପାର୍ଟି, ନିଶ୍ଚିତ ପାର୍ଟିର ନାଁ ତ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ସ୍ଥିର କରିନେ, ଆଗାମୀ ଦିନରେ ସ୍ଥିର କରିବା। ଆଉ ସେଥିପାଇଁ କହିଲି ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର ଯୋଉ 24ଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଜୋନ୍ ଅଛି, 24ଟି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ଜୋନ୍ରୁ ଆମେ ଭାପୁରର 3ଟି ଏବଂ ନୟାଗଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର କିଛି ଜୋନ୍ ବାଛିବା। ମୁଁ ତ ଏଠି କହିବି, ମୁଁ ନିଜେ ନୟାଗଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରୁ ଗୋଟିଏ ଜୋନ୍କୁ ଛିଡ଼ା ହେବି, ସେଥିପାଇଁ ଭାପୁରର 3 ଆଉ ମୁଁ ନିଜେ ରହିଲି ନୟାଗଡ଼ରୁ 4ଟି ଜୋନ୍ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଫାଇନାଲ କରିଛେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆମର ନୟାଗଡ଼ର ବହୁତ ଭାଇ ଲାଇଭରେ ଯୋଡ଼ି ହେଇଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରିବା। ଆମର ସାଂସଦ ପ୍ରାର୍ଥୀ ସୁକାନ୍ତ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସହିତ ବି ଆଲୋଚନା କରିବା। ଆଲୋଚନା କରିକି ଆମେ ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ କାର୍ଯ୍ୟପନ୍ଥା ଗ୍ରହଣ କରିବା। ଆଉ ଯେମିତି ଏଠି ନୟାଗଡ଼ର 3 ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ଅଛନ୍ତି, ସେମିତି 3 ସାଂସଦ ପ୍ରାର୍ଥୀ ରହିଲେ। ଆମ ସିଲଟ ତରଫରୁ ସୁକାନ୍ତ ଭାଇ କଟକରୁ, ବିକାଶ ସାହୁ ଭାଇ କନ୍ଧମାଳରୁ, ବୀରେନ ଦାସ ଭାଇ ପୁରୀରୁ। ସେଥିପାଇଁ ଯୋଉ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାର 3 ସିଲଟର 3 ସାଂସଦ ପ୍ରାର୍ଥୀ ବିକାଶ ଭାଇ, ସୁକାନ୍ତ ପାଢୀ ଭାଇ, ବୀରେନ ଭାଇ, ଏମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରି ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା ଯେ କେତୋଟି ଜୋନରେ ଆମେ ଲଢିବା। ନୟାଗଡ଼ରୁ ଆମ ସହିତ ଶ୍ରୀଧର ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଶାନ୍ତନୁ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଶରତ କର ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଭୁବନ ହାତୀ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ସୌମ୍ୟରଞ୍ଜନ ପ୍ରଧାନ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଆଉ କିଛି ନୂଆ ବନ୍ଧୁ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଯୋଡ଼ି ହେଉଛନ୍ତି। ଏମାନେ ତ 1.5 ବର୍ଷ ହେଲା ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି, ଆଉ କିଛି ନୂଆ ବନ୍ଧୁ ଯୋଡ଼ି ହେଉଛନ୍ତି। ସାଉଣ୍ଡ ଆସୁନି ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ଠିକ ଅଛି ମୁଁ ଟିକେ ଧୀରେ ଧୀରେ କହୁଛି। ମୁଁ ଟିକେ ଧୀରେ ଧୀରେ କହୁଛି, ସେଥିପାଇଁ ସାଉଣ୍ଡ ଆସୁନି। ଯେ ଆମେ ଆମର ସାଂସଦ ପ୍ରାର୍ଥୀ ବୀରେନ ଭାଇ, ସୁକାନ୍ତ ପାଢୀ ଭାଇ, ବିକାଶ ଭାଇଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରିବା। ଆଉ ଆମେ ତାଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କଲା ପରେ ଜ୍ୟୋତି ଭାଇ ବି ଅଛନ୍ତି, ଜ୍ୟୋତି ଭାଇ ଆମର ମାର୍ଗଦର୍ଶକ, ଜ୍ୟୋତି ଭାଇଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରି ଆମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନବା ଯେ ନୟାଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନ ଲଢିବା କେମିତି।
ज्योति भाई जदि अल्प समय आड होगा चाहते रिक्वेस्ट पठातु ना लाइव कोटी समाप्त करवा। निश्चित भाव में जो मैंने प्रश्न कर ग्राउंड रे काम करने जमी आम संजय विश्वास भाई कमेंट करते भ्यू पागल आम ग्राउंड रे काम करूने। आदित्य कुमार दास भाई कमेंट कर दल में योगदान करें कि निश्चित भाव में आपण को स्वागत। आपणकर पंचायत ब्लॉक निर्वाचन मंडली ना लिखिक पठातु कमेंट करूँ ये पढ़ीदेवी मु। संजय विश्वास भाई जो गोटे कथा कहले जे भ्यू पागल ग्राउंड रे मु काम करेनी बोली संजय भाई लाइव रे मो ऊपर गोटे स्पेशल लाइव करी कहथिले जे मु ग्राउंड रे काम करेनी। संजय भाई बड़ भाई आदित्य घटना रे से मते सहयोग करछंती मते सब तथ्य भी देछंती मु भी मानुची किंतु तथ्य देछंती वर्तमान आपण पट परिवर्तन करछंती सेतेबेले आपण कहथिले लाइव रे प्रभाव पडुची सेतेबेले आपण भ्यू पागल कथा कहू नथिले किंतु वर्तमान आपण भ्यू पागल कथा कहउछन तार अर्थटा मु बुझी पारलिनी। परवर्ती समय आपण जेतेबेले भ्यू पागल रो अर्थ पचरा आपण कहिले जे कमेंट संख्या दर्शक संख्या ज्योति भाई कमेंट करछंती जे विल डिस्कस लेटर सॉरी आई एम इन ए कॉल। ठीक अछि ज्योति भाई धन्यवाद जब आपण गोटे मिनिट भी ऐड हे आपण प्रतिक्रिया रखले ते धन्यवाद। परवर्ती समय हमर आलोचना को जारी रखिबा। हां जेठी निहाती भाव में संजय भाई जेतेबेले लाइव करूथिले सेतेबेले से अन्य मान प्रोत्साहित करथिले लाइव करिया पे किंतु वर्तमान समय रे से लाइव को कहउछंती भ्यू पागल। ठीक अछि आदित्य कुमार दास भाई लिखछंती पाटपुरा धन्यवाद विजय महापात्र जगह निश्चित भाव में हमर केन्द्रापड़ा पे मध्ये योजना अछि केन्द्रापड़ा जाजपुर नयागढ़ बरगढ़ गंजाम ए जिला पे विशेष कर पंचायत इलेक्शन आमर प्लानिंग अच्छी आउ परवर्ती समय पंचायत इलेक्शन फलाफल उपर आमर भविष्य निर्भर कर म्युनिसिपालिटी इलेक्शन अच्छी ओडिशार पौर निर्वाचन विशेषकर आमर ध्यान रही पंचायत इलेक्शन फलाफल को अनुध्यान कला तार आमर परवर्ती पदक्षेप रहा बीएमसी इलेक्शन भुवनेश्वर म्युनिसिपल कॉर्पोरेशन भुवनेश्वर उपर आम आखि भुवनेश्वर सांसद प्रार्थी श्रीधर भाई से तो लाइव रे थिले एबे तांकर मतामत नहीं आम भुवनेश्वर पे गोटे भल ब्लू प्रिंट तैयारी करबा आ जोठी बर्तमान एठी शासक दल मीरापुरीटा को प्रोजेक्ट करछंती बोली बहुत चर्चा होছে मेयर भाव में आ एठी अनंत जना जे ऋषि मृत्यु को लेकिन पूरा चर्चित चेहरा थिले सेतेबेले मेयर दुई थर मेयर ऋषि घटना को नहीं पूरा चर्चा रे थिले वर्तमान ऋषि घटना पर से मेयर रु विधायक साजी गले हे गले निश्चित भाव में पंचायत निर्वाचन पर पौर निर्वाचन को गुरुत्व दिया जिवो भुवनेश्वर म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन कटक म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन राउरकेला तो इलेक्शन होउनी बरहमपुर म्युनिसिपल इलेक्शन ए तीनोटी म्युनिसिपल कॉर्पोरेशन उपर आखि नयागढ़ पौर संस्था प्रथम करी से विज्ञापित अंचल परिषद एनएसी रु म्युनिसिपालिटी हला निश्चित भाव में नयागढ़ उपर नजर रहिबो केन्द्रापड़ा म्युनिसिपालिटी उपर नजर रहिबो जाजपुर म्युनिसिपालिटी उपर नजर रहिबो सेति पंचायत इलेक्शन केन्द्रापड़ा जाजपुर नयागढ़ बरगढ़ गंजाम और म्युनिसिपालिटी इलेक्शन बीएमसी सीएमसी बरहमपुर म्युनिसिपल कॉर्पोरेशन पुरी म्युनिसिपालिटी केन्द्रापड़ा म्युनिसिपालिटी जाजपुर म्युनिसिपालिटी एटी ऊपर फोकस रखिए। ज्योति भाई लिखले जय सिलेट धन्यवाद आ ज्योति भाई आपण जो प्रार्थी तालिका कहते वर्तमान 5टी लोकसभा करेस्पॉन्डिंग विधानसभा प्रार्थी वर्तमान दि जाए नहीं से दायित्व आपण नेबे बोली कहते आपण से चिठाटी प्रस्तुत करंतु केन्दुझर मयूरभंज सुंदरगढ़ कोरापुट नवरंगपुर ये 5टी लोकसभा विधानसभा दायित्व आपण नियंतु जेटी कंटा बाउंस चर्चा कले जे एसके महाराणा मोटू 3000 टका नहीं मु एसके महाराणा को फाइनेंशियल सपोर्ट करी
ଗାଳି କରିବା ପାଇଁ ପ୍ରବର୍ତ୍ତଉଛି ଯେ କଣ୍ଟା ବାଉଁଶଙ୍କ ପାଖରେ ଏତେ ତଥ୍ୟ ଆସିଲା କୁଆଡୁ? ଯେ ମତେ ତ ଏଠି ପୁରାପୁରି ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ଯେ କଣ୍ଟା ବାଉଁଶ ହଉଛନ୍ତି ବିଦ୍ୟାଶ୍ରୀଙ୍କର ପ୍ରତିନିଧି। ନ ହେଇଥିଲେ ବିଦ୍ୟାଶ୍ରୀ କଣ୍ଟା ବାଉଁଶଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ପାଳନ କରିନଥାନ୍ତେ। ଯାହା ହଉ ସେ ବିଦ୍ୟାଶ୍ରୀ ନୂଆ ନୂଆ ଉପାଖ୍ୟାନ ରଚନା କରିବାରେ ଏକ୍ସପର୍ଟ। ଆପଣ ମାନେ ଅତୀତରେ ସବୁ ଉପାଖ୍ୟାନ ଜାଣିଛନ୍ତି। କିଛିଟା ଉପାଖ୍ୟାନ ହେଲା ବିଧବା ଉପାଖ୍ୟାନ, ଯୋଉ ଗତ 2ଟି ଉପାଖ୍ୟାନ ବିଧବା ଉପାଖ୍ୟାନ, ବୃକ୍ଷରୋପଣ ଉପାଖ୍ୟାନ। ବିଧବା ଉପାଖ୍ୟାନ ଉପରେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ତାର ଯୋଉ ପାର୍ଟ 2 ଲେଖିଲି ସେତେବେଳେ ମତେ ବି ଇଙ୍ଗିତ କଲେ, ବିଶେଷ କରି ଭଞ୍ଜ ମାଉସୀ ଇଙ୍ଗିତ କଲେ। ଭଞ୍ଜ ମାଉସୀ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ମତେ ଗାଳି ବି ଦେଇଛନ୍ତି, ଡିଜିଟାଲ ଗାଳି ଦେଇଛନ୍ତି। ଭଞ୍ଜ ମାଉସୀଙ୍କର ଡିଜିଟାଲ ଗାଳି ମୁଁ ପରବର୍ତ୍ତୀ ଲାଇଭରେ ତାକୁ ପ୍ଲେ କରିବି। ସେ ମତେ କଣ ଡିଜିଟାଲ ଗାଳି ଦେଇଛନ୍ତି ଭଞ୍ଜ ମାଉସୀ। ଭଞ୍ଜ ମାଉସୀ ମତେ କଣ ମୋ ବିଷୟରେ ଚର୍ଚ୍ଚା କରିଥିଲେ ଦୁବାଇ ଜାନା ଆଞ୍ଜେଲ ପ୍ରିୟାଙ୍କ ସହିତ। ଆଞ୍ଜେଲ ପ୍ରିୟା ଦୁବାଇ ଜାନାଙ୍କ ସହିତ ଭଞ୍ଜ ମାଉସୀ କଣ ଡିଜିଟାଲ ଚର୍ଚ୍ଚା କରିଥିଲେ? ସଂସ୍କାରୀ କିଏ, ଭଞ୍ଜ ମାଉସୀ ନା ମୁଁ? ସେପରି ଆଲୋଚନା ହବ। ଆଉ ପୁରୁଷ କମିଶନ ନିହାତି ଭାବରେ ଏଠି ପୁରୁଷ ମାନେ ନିର୍ଯାତିତ। ଅନେକ କେସ୍ ଦେଖନ୍ତୁ, ସମୀରଞ୍ଜନ ଘଟଣା ଦେଖନ୍ତୁ, ବାହାଘର ପରେ ଶାରୀରିକ ସମ୍ପର୍କ ରଖିବେ ନ ରଖିବେ ତା ପାଇଁ ଏଗ୍ରିମେଣ୍ଟ କରାଯାଉଛି। କାଗଜ ଜାଳୁ ଜାଳୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶରୀର ପୋଡ଼ି ଯାଉଛି। ପାଣି ଅଣୁ ଅଣୁ ବିଦ୍ୟାଭାରତୀଙ୍କର ଗୋଡ଼ ଖସି ଯାଉଛି। କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ଦୋଷୀ ସଜାଗଲା ସତ, କିନ୍ତୁ ଆଜି ଯାଏଁ ଗିରଫ କରାଗଲା। ଘରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଥିଲେ, ହାତ ମୋଡାମୋଡିରୁ ଝଗଡା ହେଇଗଲା। ସ୍ତ୍ରୀ ସଟଡାଉନ ସମୟରେ ରେଳ ଷ୍ଟେସନରେ ରାତି ବିତେଇଲେ। ଅଜଣା ନମ୍ବରରୁ ଭାଇକୁ ମାକୁ ଫୋନ କଲେ। ସକାଳୁ ସକାଳୁ ଆଦିତ୍ୟଙ୍କର ଡେଡ ବଡି ପାଖରେ ପହଞ୍ଚିଗଲେ, କିନ୍ତୁ ରାତି ଅଧରେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କୁ ଫୋନ ହେଇନଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ଉପାଖ୍ୟାନ ସବୁ ଆସିଲା, ଉଦ୍ଧାର ଟଙ୍କା ଉପାଖ୍ୟାନ, ସାଇକୋଲୋଡି ଉପାଖ୍ୟାନ। ଆଉ ଏଠି ଦୁଇଟି କେସରେ ବିରିୟାନୀ ଖାଇକି ପୋଲିସ ମାନେ ମହିଳାଙ୍କ ଘରେ ବିରିୟାନୀ ଖାଇକି ତଦନ୍ତ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଓକିଲ ମାନେ ମଧ୍ୟ ଅଭିଯୋଗ ଆଣିଲେ। ଆଉ ଜଣେ ମାଉସୀ କାଲି ଫୋନ କରିଥିଲେ, ସେ ବି କହିଲେ ଯେ ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇ, ନୟାଗଡ଼ର ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇ, ଯାହାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କର 2 ବର୍ଷର ଛୋଟ ଝିଅକୁ ଛାଡି ପଳେଇଛନ୍ତି। ଯୋଉ ଘଟଣାରେ ଥାନାର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହେବା ପରେ ତାଙ୍କୁ ପୋଲିସ କହିଲେ ଯେ ମତେ ପଚାରିକି ବାହା ହେଇଥିଲ କି, ମତେ ପଚାରିକି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଥିଲ କି? ସେଇ ପ୍ରସଙ୍ଗ ଦେଖିଲା ପରେ ସେ ମାଉସୀ ଜଣକ କହିଲେ ଯେ ପୁଅ ମୋର ଘରେ ବି ସେଇ ଅବସ୍ଥା, ମୋର ବୋହୂ ମୋ ପୁଅ ନାଁରେ ଏଫଆଇଆର ଦେଇଛି। ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ମାଉସୀ ଅବଶ୍ୟ ମନା କରିଥିଲେ ଲାଇଭରେ ଆଲୋଚନା କରିବାନି, କିନ୍ତୁ ମୁଁ ହିଣ୍ଟସ ଦେଲି ଯେ ମାଉସୀ ବହୁତ ଦୁଃଖର ସହିତ କହିଲେ ଯେ ତାଙ୍କ ବୋହୂଙ୍କ ପାଇଁ ଘରଟି ଭାଙ୍ଗିଗଲା। ଆଉ ତାଙ୍କ ଘର ଭାଙ୍ଗିବା ପଛରେ ବୋହୂର ଶାଶୁ, ବୋହୂର ମା, ଭଉଣୀ, ବାପା, ଭାଇ ସେମାନଙ୍କର ହାତ ଅଛି। ଯେଠି ସତରେ ସେ ଆଦିତ୍ୟ ଦାସ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ସମୀରଞ୍ଜନ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, କି ସେ ମାଉସୀଙ୍କର ପୁଅଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, କି ଦିଲ୍ଲୀପ ଭାଇଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ ହଉ, ଏଠି ପୁରୁଷ ମାନେ ଅଧିକାଂଶ ଜାଗାରେ ନିର୍ଯାତିତ ହଉଛନ୍ତି। ଆଉ ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଅସ୍ତ୍ର ଯୌତୁକ ନିର୍ଯାତନା ଅସ୍ତ୍ର। ସେଇ ଅସ୍ତ୍ରରେ ସେ ପୁରା ପୁରୁଷ ମାନଙ୍କୁ ବ୍ଲାକମେଲ କରୁଛନ୍ତି, ଯୋଉଥିପାଇଁ ଗୋଟେ ପୁରୁଷ କମିଶନର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ବ୍ୟୋମକେଶ ତ୍ରିପାଠୀ ଭାଇ ଆଦିତ୍ୟ ଦାସ ପ୍ରସଙ୍ଗର ଓକିଲ, ଯାହାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି, ସେ ଗୋଟେ ପୁରୁଷ କମିଶନ ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚଲେଇଥିଲେ, ଯେ ସିଏ ବି ଯୋଗାଯୋଗରେ ଅଛନ୍ତି। ଆଜି ମତେ ମେସେଜ କରିଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ପୋଷ୍ଟ କରିଥିଲି ଯେ ବ୍ୟୋମକେଶ ତ୍ରିପାଠୀ ସିଲଟ ଧରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ବ୍ୟୋମକେଶ ତ୍ରିପାଠୀଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ, ସେ କମେଣ୍ଟ କରୁଛନ୍ତି, ଏ ଯୋଉ ମେସେଜ କରୁଛନ୍ତି। ସେ ମାଉସୀଙ୍କ ପ୍ରସଙ୍ଗ, ସେ କହିଲେ ପୁଅ ବହୁତ ପୁଅ ନାଁରେ କେସ୍ ଦେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଓକିଲଙ୍କୁ 50-60 ହଜାର ଦିଆଗଲାଣି, 3ଟି ଓକିଲ ବଦଳିଲେଣି, କିନ୍ତୁ ଆଜି ଯାଏ ନ୍ୟାୟଟି ପାଇଲୁନି। ନିହାତି ଭାବରେ ଏଠି ପୁରୁଷ କମିଶନର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଧନ୍ୟବାଦ ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜିର ମର୍ଣ୍ଣିଂ ମସଲାକୁ ଏଇଠି ସମାପ୍ତ କରିବା। ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର।